भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। पवन तनय संकट हरनम। संकट हरनम। मंगल मूरति रूप जी। रूप जी। राम लखन सीता सहित हृदय बसहु। जगत जननी दुर्गा भवानी। दुर्गा भवानी। तो जगत जननी दुर्गा भवानी सकल हरन भूमि भार जी। भूमि भार जी। लज्जा हमरो रखबे मैया। मैया। कंठ में बिराजो मैया। बिराजो मैया। राग सती मैं। भैया दिलीप राम, कतका खुशी के बात हे भैया, आज मड़ई मेला के पावन बेला में आज हम दोनों भाई ला बड़े बड़े सियान संत ज्ञानी मन के सामने आज हमला गोठियाए के मौका मिले हे भैया। भैया दिलीप राम, धन्य हम दोनों भाई ला, आज चार समाज गंगा के आज हम दर्शन ला पाहन भैया। भैया दिलीप राम, मोर से जो कुछ भी बनिस, अपन मति अनुसार ये जम्मो दाई दीदी मन ला मेहर सुनाएंव। भैया दिलीप राम, ये जम्मो दाई दीदी मन हा तोर मुहूं ला देखत हे, तोर मुहूं ला ताकत हे, कोई अच्छा बात ला बता देती, सुना देती, अइसे इंकर मन के आशा हा लगे हे भैया। अरे, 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 देखे, देखे, वाह रे बेईमान, ये ला मोर बात ला सुनत समझत होही कथों, त ये सुतत हे, देखे बेवकूफ ला, कोन मेर सोना उठना बैठना जगना हे, एला मालूम नहीं हे। ये अइसने ला कथे का सियान मन हा, लात के देवता हा बात ला नहीं माने कथे। ये बेवकूफ ला लात से जगाए बर लगही। अरे ये दिलीप, अरे ये दिलीप, अरे ये दिलीप। अरे, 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 हो तो गे रे। अरे, वाह रे। का बताओं रे हड़बड़हा, मान लो जाए ये लाठी ह फेंका जतिस तब। पर जतिस। ओला महूं जानथों, सबो कोई जानथे। पर जतिस तब का होतिस रे? तरवा नित माड़ी ह फूट जतिस। फूट जतिस। मैं हा काला सोचे रहेंव, ते हा जानथस रे। देखे दाई ददा हो, एकर मन के बात ला मैं हा जानहूं गा। ता मैं हा कइसे जानथों रे? कइसे जानथों वाले? मैं सोचे रहेंव, हाँ। 1 रुपया के माचिस लेके, अच्छा। गरम कातरो के पटेल घर के पेरात ला आगी लगाहूं कहिके। तोरे कहा के कमीना, ग्राम कातरो के पटेल घर के पेरात ला आगी लगइया। ये जम्मो देखत हे गांव वाले मन हा, तेमन तोर आरती लिही रे। एक एक करके आहू दाई ददा हो। वाह। माई पिला आहू, ते आरती ले बर तुमन ला एकरा दत्ता होही। दत्ता होही। वाह रे, वाह रे। जानो मानो मैं अच्छा काम करत हंव तइसे का। लाठी ठेंगा ल धर के आही बाबू, मारही हो जाही तोर कबाड़ा। भैया दिलीप राम। हाँ भैया किशुन। गलत काम करिस, आपसी संबंध बातचीत ह नहीं रहे बाबू, आपसी संबंध ह टूट जथे भैया। सही बात हे भैया। ये सब हमर आपसी आदमी हे मोर भैया, ये मन सब प्रेम के भूखे हे दिलीप राम, हमला प्रेम से जगाना हे मोर भैया। सही बात हे भैया। भैया दिलीप राम। हाँ भैया किशुन। अहो हमर भाग, अहो हमर किस्मत, आज कातरो गांव में आइस हे, आज हमला बड़े जन गंगा के दर्शन होगे मोर भैया। ए लहर लहर दिखत हे, ए मन गंगा हे भैया। गंगा ए दिलीप, इही गंगा में हमला डुबकी लगाना हे दिलीप राम। ए गंगा में हमला डुबकी लगाना हे भैया। ये गंगा में 33 कोटि के देवता मन हा विराजमान हे मोर भैया। ए गंगा में 33 कोटि देवता विराजमान हे। विराजमान हे। भैया किशुन। हाँ। ए सामने में बइठे हे पगड़ी वाले। अरे। ओहा का देवता हे जी? अरे ये दिलीप। ओए। तेहा पगड़ी वाले ला केहे भैया। हाँ भैया। कैलाश पर्वत के रहवैया शिव शंकर भोलेनाथ हे भैया। कैलाश पर्वत के रहवैया शिव शंकर भोलेनाथ हे। भोलेनाथ हे। कस भैया किशुन। हाँ। शंकर भगवान मन घलो बीड़ी पीथे जी? अरे तो कहा बीड़ी पीथे वाले, अरे बीड़ी घला पीथे, गांजा घला पीथे बाबू। गांजा घला पीथे भैया। हमर बर शंकर भगवान के समान हे दिलीप। हमला भगवान मन के जयकारा लगाए बर लगही भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो शंकर भगवान की जय। भैया किशुन। हाँ भैया। भगवान शंकर के दर्शन करा डरे। देख डरे। अउ ए सामने में बइठे हे मुड़ ढांक के। अरे। ए मन का देवता हे जी? ये दिलीप। ओए। एम लगे हे भैया। हाँ भैया। उही शंकर भगवान के पत्नी उमा पार्वती हे मोर भैया। शंकर भगवान के पत्नी उमा पार्वती हे। उमा पार्वती हे। कस रे किसुन। हाँ। पार्वती मन घलो सलवार सूट पहिनथे रे। सलवार तो कहाँ, सलवार सूट वाले। भैया दिलीप राम। हाँ भैया किसुन। नारी के नौ रूप होथे कथे भैया। नारी के नौ रूप होथे। कोई भी रूप में पहुंच सकथे दिलीप। सही बात हे भैया। ये माता मन के घला हमला जयकारा लगाए बर लगही भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो पार्वती मैया की जय। भैया किसुन। हाँ भैया। भगवान शंकर के दर्शन करा डरे। देख डरे। माता पार्वती के दर्शन करा डरे। अरे जान डरे। अउ ए सामने में बइठे हे चोटे चोटे, ए मन का पिलाए जी? ये दिलीप। ओए। एम लगे हे भैया। हाँ भैया। उही शंकर भगवान पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिक हे मोर भैया। कहू। या, त तोला कइसे असन लगथे रे? ए पार बइठे ते कार्तिक हे। कार्तिक हे। ए पार बइठे ते गणेश हे। गजानंद हे। हाँ, बने देख ले, बने चिन्ह ले, हाँ। नहीं हे, जान डरे हो। अच्छा करे बाबू, जाने पहचाने अच्छा करे। ए हा गणेश भगवान नो हे। हाँ? ए हा गणेश भगवान नो हे। अरे, कस रे दिलीप। ओए। ए हा ओकरा जाके काला अंताजत रहे? ओकर मुसवा ल अंताजत रहेंव। वो हा मुसवा वाला गणेश नो हे रे। मुसवा वाले गणेश नो हे। ये तो सुंदर समाज रूपी गणेश अउ कार्तिक हे दिलीप। ये भगवान मन के घला हमला जयकारा लगाए बर लगही भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो गजानंद स्वामी की जय। भैया दिलीप राम। हाँ भैया किसुन। ये मानव शरीर, ये मानव तन हा काबर मिले हे भैया? ये तो पिए खाए मिले हे भैया। वइसे बात नहीं हे दिलीप, ये मानव शरीर हा भगवान के नाम, भगवान के भजन कीर्तन करे बर मिले हे भैया। इही बात ला हमर बाबा तुलसीदास लिखे हे दिलीप। का लिखे हे भैया? बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव शरीर, ये मानव तन हा बार बार नहीं मिले मोर भैया। ये मानव शरीर ला पाए बर देवता मन ला घला तरसथे कथे भैया। आज हम मानव तन ला धर के भगवान के भजन ला नहीं करेन, तो ये मानव शरीर ला धिक्कार हे भैया। धिक्कार हे भैया। ये शरीर ह पांच तत्व से बने काया हे दिलीप। जियत मा हीरा कस मोल हे, मरे मा फूटे कौड़ी के मोल नहीं हे। फूटहा मांदर कस खोल हे भैया। ये शरीर हा एक फूटहा मांदर के समान हे दिलीप। एक दिन ये शरीर हा माटी में जाके मिल जही भैया। एक दिन ये शरीर हा जल के राख हो जही दिलीप। सही बात हे भैया, ओकरे सेती तो कथों भैया। हाँ भैया। ए मानव शरीर के गरब गुमान मत कर। मत करो। भगवान के भजन कर। सही बात हे दिलीप। मुक्ति मिल जही भैया। वाह मोरे भैया। नहीं ते भैया, ये तन हा जल के राख हो जही। राख हो जही। सही बात हे दिलीप। इही बात ला हमर सियान मन काय कथे दिलीप? का कथे भैया? सुनत हस भैया? हाँ। जर जाही ये तन के कोई भरोसा नहीं हे दिलीप। कोई ठिकाना नहीं हे भैया। जर जाही ये तन हरे बइहा। खप जही या चोला गा, जर जही ये तन हरे बइहा, खप जही या चोला गा, जर जही ये तन हरे बइहा, खप जही या चोला गा। का चले तोरे पाछू, का चले, का चले तोरे पाछू, दिलीप। हाँ भैया किशोर। अरे हम कर्म क्षेत्र में आहन भैया। सही बात हे भैया। अरे हमला कर्म करे बर लगही दिलीप। हाँ भैया, लेकिन हम सबो झन ला अच्छा कर्म करे बर लगही। करे बर लगही। आज का से करम कर ले। करम कर ले। आज का से करम कर ले, अउ माँ से मर जाही गा। मर जाही गा। खा से खप जाही ए चोला, कुछो काम नहीं आही गा। जर जही ए तन ह रे बइहा, खप जही ए चोला ना। जर जही ए तन ह रे बइहा, खप जही ए चोला ना। ये भैया दिलीप। हाँ भैया किशोर। अरे एक काम करते बाबू। का काम भैया? हमर समझैया बतैया सियान दाई ला बला के ले आते दिलीप। सही बात हे भैया, कई कर खड़े रह, मैं तुरंत बुला के लाता हूँ भैया। ले चल मोर भैया। ए मुड़मरहिन सियान दाई वो। हरे, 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 हरे। यही करे, यही करे। कजरा रोड में माईलोगन रेंगत हवं, तोर आँखी कान फूट गे हवे का? मोर आँखी कान फूट गे हे, त का तोरे आँखी में देखथों कथों? तोर छाती में भजिया ढुलाते। ए, मोर छाती में भजिया मत ढुला। मैं गरम कातरों में आए हों ना, मोर छाती में ठाड़ जलेबी ढुलिस हे। तोर टांगे हे का रे? का केहे, का केहे? तोर टांगे हे का कथों रे? हाव, खंगे हे, खंगे हे। अई, तोर का खंगे हे रे? मोर बाई खंगे हे वो। हाँ, होबे रे, होबे रे, होबे। होबो, होबो। सातवां म नी होबो, ते सीधा नौवां म होबो। ले, नौवां म होबो। ये धना रे। हस रे बाबू? बोले वाले के तमीज हे रे। तमीज हे तब तो बोलत हंव। का तमीज हे रे? कोन औरत हे मालूम हे? तो डोकरी दाई ताय। डोकरी दाई वाले। ये हमर ग्राम कातरो के पटेल यहाँ के सियान दाई हे। पटेल घर के सियान दाई हे। मजाक करत हस रे कमीना। मजाक कर देंव जी। या। ले त सुसी मुसी। सुसी मुसी। तोर सुसी मुसी म काम नइ चले रे बाबू। मौका अच्छा हे, माफी मांग ले। माफी मांगहूं त माफ करही? काबर नहीं जी, गांव के लइका। अइसे? हाँ। ए भइया किसुन। हाँ। चल ना, माफी मांगे लग ना यार। ओ, अरे बाबू, गलती ते कर ना, माफी मैं मांगहूं रे। बड़े भाई के नाते में। चल रे बाबू, आज भर माफी मांग देथंव। ले चल त। पाँव परत हंव वो सियान दाई। खुशी रहो गा। धिनक धिनक धिन फोट। ए दई, सुजी रहो गा। मर गे भैरा। आ हुक डार, आ हुक डार, आ हुक डार। आई, मैं वइसन नइ कहत हंव गा। त कइसन कहत हस सियान दाई? आई, तुमन कोन डहर के, वइसे कहिके पूछत हंव गा। ए टूरा न सियान दाई। हाँ। अपन ममा डहन के। देखे? अउ मैं मोर मामी डहन के। ले देखे। मारहूं तोर हाड़ा गोड़ा नइ बाचे रे। बढ़िया हिसाब किताब जमा हस। कोन ए ममा डहर के रे? ते हा। ये मोला केहे केहे रे बाबू, कोई दूसरा ल कबे ना ठीक नइ होही। काबर नइ कहूं? अरे कइसे बोल देबे रे? तहूं ल बोलहूं तोर ममा डहन के। हाँ। अउ ए जतिक बइठे हे। अरे बाप रे। जतिक देखत हे। ओहो। सब अपन ममा डहन। ममा डहन। ए ना, ना रे बाबू, मार खाबे। जब तक के बात ला नइ बताबे बाबू, ठीक नइ होही। नइ त कइसे करबे? तोर बारे में ग्राम कातरो में मीटिंग रखवाहूं, तोर सीधा निकाला करवाहूं। ये बात ला तोर बताए लगही। अइसे? हाँ। ए बता रे। हाँ। तोर दाई हा काकर घर ले आए हे रे? अरे मोर दाई हा मोर ममा घर ले आए हे जी। त तोर दाई हा तोर ममा घर ले नइ आही। हाँ, हाँ। त ते हा कइसे आबे रे अंधरा? आई, मैं वइसन नइ कहत हंव गा। त कइसन कहत हस सियान दाई? आई, तुमन कोन गाँव रथव, अइसे कहिके पूछत हंव गा। ए टूरा न सियान दाई। हाँ। बुचा टोले रथे सियान दाई। ए दई, बुचा टोला रथे गा। हाँ सियान दाई, मैं ह मुरमाड़ी रथंव सियान दाई, मुरमाड़ी। आई, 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 मुरमाड़ी रथस बेटा। हाँ सियान दाई, दिलीप सोनार तांव वो। ए दई, नाती अस रे। हाँ, तेलहा चाटी हो, तेलहा चाटी हो। ठीक हे। सुनत हस बेटा। हाँ सियान दाई। तेहा नानचुन रेहे हस, तब के तोला देखे रहेंव गा। कइसे करबे सियान दाई? अब मुठेला हो गे हंव। वाह, वाह रे, वाह रे। अभी देखत मार घोस घोस ले मोटा गे हस गा। का करबे सियान दाई? मुरमाड़ी ले ककोड़ी ह तीर परथे वो। हाँ बेटा। एक घर देवार हे। हाँ। उंहचे जाथंव, अब बढ़िया तेल पीते रथंव वो। ले बेटा, चंडाल ला। कहाँ ले टूरा ह तइसे मोटाथे। एकर बुध में जहू दाई दीदी हो, धारे धार बोहा जहू। कते ह बढ़िया तेल पियत होही गा? मैं ह पीथंव। मैं ह पीथंव। बढ़िया तेल के कमाल ला नी जाने हस रे बाबू। कइसे होथे जी? जब बढ़िया तेल ला पीबे रे बाबू, 10 बार ले दब्बा दौड़ जाबे। ए दादा, ओइसन में तो ग्राम कातरो के शौचालय नी पूरही। नहीं पूरही का? अरे बढ़िया तेल नो हे रे। का तेल हे भइया? मंदरस तेल हे। मंदरस तेल हे। ये सियान दाई। काय बेटा? ते कहाँ जात रही, कहाँ नहीं, तोला हम आधा रस्ता में बिलमा के रख देन। सुनत हस गा? हाँ। आज मैं का दुख में हंव, अउ मोला कहाँ फंसा के रख दे गा? अइसे का दुख हे सियान दाई? सुनत हस बेटा? हाँ। तोर बाबा ह बिहनिया के घर ले निकले हे, सुनत हस, जान ले घर में नहीं आए। ओहो। मैं तो तोर बाबा के रस्ता देखत हंव गा। तेहा बाबा के रस्ता देखत हस सियान दाई। हाँ बेटा। आज उही बाबा ल देखे खातिर ए घर में आए रहेन सियान दाई। वाह किशोर, का होइस गा? हमन तीनों झन मिलके तोर बाबा के रस्ता ला देख लेबो बेटा। ले चल सियान दाई। अइया जई जई। हरे हरे। आज आई पहली। अच्छा। ये दे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। सुना तो बेटा दिलीप। हाँ, सियान दाई। रइथा। ये दे। चली महिमा पानी। लोटा म पानी धर के, पावेला पखार के। ये दे। ले देखे या, तेकर ले हमर गा सियान ह बिहनिया के घर ले निकले हे वो। वोला भी कहाँ गली गली खोजे बर जाथे, अइसे लागथे। आधा तो सियान के नाम लेके घर में हलाकान हो जाथे। बहिनी हो गा फुलिया। आ ये चिकरू, तोर बाबा देखे का रे? ई माँ तेरे नाती, तोर बाबा के नाव लेके मर जिया, कौआ गे रे गप्पी। येला कहाँ खोजे बर जाते से लाके गा? आ ये किसुन? अजी, मेरे को बोलते हो का? अरे या तो बेटा तो का? डोकरी मेरे को बोलता है। चलो बोलो जी। कहाँ जात हस रे, बड़ भागत हस? मैं हा त मड़ई आ रहे हों, कातरो के। कातरो मड़ई आ रहे हे? हाँ। त कस रे? हाँ। उ डहन तोर बाबा देखिस का रे? बाबा के बात ला पूछ मत। अई? अब मड़ई हा झरिस हे वो। अई? इतना दबा के, इतना कस के दारू पिए हे। आई, आई, आई। बागी पटका खौस नहीं हे। ले देखे, सब बद मरे निकले, सरवन का करे। अउ सुनत हस वो सियान दाई। बता ना बेटा। नशा नशा में बाबा होटल में बइठे हे। होटल में बइठे हे? कातरो के मोटियारिन टूरी मन ला अगल बगल बइठारे हे। आई, आई, आई। हाँ, वो टूरी मन हा आई? बाबा ला जइसने कहाथे, तसने खवाथे। आई? भजिया खवाथे, समोसा खवाथे, जलेबी खवाथे, रंग रंग के खवाथे। सुनो तो बेटा किसुन। हाँ। आज ये घर में तोर बाबा ला आन दे रे। हाँ, हाँ। ये घर में तोर बाबा रहा, चल। ये वाह। सियान नाई होना तोर जइसे। सही बात है, चाहे साले बाबा होटल में रहय, चाहे ऊपर में रहय, साले डोकरी ल जा रे, ते जल्दी भेज के, अरे। तोरे कहाँ के डोकरा फोकरा नंगर बोल। आई, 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 ले देखे हो, हाँ? हमार का डोकरा चाल ला। आ तो ये घर में आन दे वो। नौ बारह बजात में हुआ असल बाप के बेटी नो रमशीला ईमान दे। ले, देखे, देखे। वकील का बताते सला। ठउका खेत में गयो, भूगो नरिया चालू हो गे। फेर घाटा आवत हो, फेर भूगो नरिया आवत हे। घर में कहीं न कहीं बात होई। बोलो घुघुआ महाराज की। ए, तनी दिन मार संगी मोर, घुघुआ पड़े पुराण संगी मोर, घुघुआ पड़े पुराण। ए, तनी दिन मार भैया मोर, घुघुआ पड़े पुराण भैया मोर, घुघुआ पड़े पुराण। अरे बाप रे, काकर खात खात हा ट्रैक्टर सोझा के टकिया दिया। अरे डरावा कंची था। मैं खात खात हा ट्रैक्टर आया मोला चलाबे, हाँ? अरे मैं तोला चलात था, तुम्हार मैं था भाग के। तू मर का ते ढाले आ चुका था वो। अरे मैं खेत ढाले आत हूँ। ले देखे रे, हाँ? तोर बाबा खेत जाय चल लागथे रे, हाँ? तू मन खेत खानी जाबो। अरे मैं खेत ढाले आत हूँ। मैं तो चाला जानत हूँ। अरे ते मोर का चाला जानत? मैं तो सर। ते हाँ बता, बता रे डोकरी, ते मोर का चाला जाने? आई, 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 आई। कहाँ तुमन खेत खार जाहू? अच्छा। ये गाँव के मोटियारी टूरी मन ला पान खवा दे। वाह रे डोकरी, ये ह बुढ़ा काल में मोर भरमाथे, वाह रे डोकरी। हाँ, जब जब मेछा पाकथे, तब तब तुहर जवानी ह सरकथे। ते ह मोला भरमे। सच में मैं बता। ले देखे वो आजी, हाँ, तोर दमांद के चाल ला मारे बइठे हे। ए मोहा टिम टिरी टिरी मत चिल्ला, रेंगना सोच रेंग। कइसे करबे, हाँ? तोर दाई ला सास कहाथे। महूँ बनी वाला बेटी हँव, बनी वाला। हाँ, वो डोकरी बनी वाला बेटी हे। कमे भक्त बताओ। हई, पाँव रहित बनी कंकाल नइ हे। टूटा मोटा चप्पल पहिर के रेंग जाहूं। भाई, देखे नहीं मोर सन, तोर असन दूसर हो। बे हाँ, मुहाटी, मोर सन झगरा मत कर। कैसे कर? तोर अइसी तइसी। ले देखे हाँ, तोर गले में पाँव पर के जात हों। अरे जा ना। सोच ले। अरे जा ना, का सोचहूं बुड़गिनी। चलो तेरे बता रे, अतिक झन में काकर में दम हे राखे के रे। ते राखबे रे। चल रे, ते नानचुन हो जाबे। चल रे, तोला पीएम सुधरे नहीं। डोकरी चमका छोड़ रेंग दिस। अरे डोकरी बिना तो मैं रह नहीं सकूं। ए मेरे डोकरी, ए मेरे डार्लिंग। ए डोकरी बनेच भड़ा के जोर से चिल्लाने। ए बड़े! काय चला गे रे? हट साले नहीं। एला पाड़े कहे, काय चला गे रे कथे। ए डोकरी बनेच भड़ा के मनाए लगही। हाय। तोरे मन बर रइहां डोकरी। अउ बन के बिजुरिया। हाय, हाय। अउ धीरे से चुम्मा दे दे। कहाँ रही थी डोकरी हा? अब प्यारी की न अइसे मत हो, तरिया को पसंद आवे। ये क्या? अरे, का होगे जी में, का होगे? अरे, का होगे, का होगे सर? जब के घर में आहों, तब के देखत हों। ए गली में, ओ गली में बोरा बोर चिल्लावत हे डोकरी। अउ टूरी कहाँ गे ते मेरा? ये दई, पूजा के बात लगे, पूजा के बाबू। तो? पूजा कथे माँ, मैं गंगा जल के ले आ तो कहिके दे। अब बीच कर घोटा निकली हो। अरे, अपन गंगा जल बैठे गे। अब या। अरे, कोई पढ़ाई के समय होगे, ते जल्दी बुला कर ले। ये दई तुम्हारे घर में रहे, मैं जल्दी बुला के ला दूँ। जल्दी बुला कर। हाँ या। देख तो या। मोर एक झन बेटी कहिके मया मारथों। ये टूरी के नाव लेके रात दिन घर में गारी खात हों गंगी। पूजा, आइए पूजा। चलो बहिनी जाबो न मड़इया मा खेले ला। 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 ए पूजा। तोर माँ ह तोला बरोर बरोर चिल्लाथे वो। चिल्लाथे या? तो? माँ। ये दाई पूजा। काबर बरोर बरोर चिल्लाथस माँ? माँ कहिके कहा तो लइका हो। तोर बाबूजी गारी देथे वो। आई बाबूजी गारी देथे? तो? आई तो चल न घर डहन वो। चमेली। फूलदाई। चल बेटी, चल फूल बाबू बुलाथे वो। ले चल वो। अरे सिया। अरे का होगे? लइका आगे वो। क्या करे? हे भगवान, तो हे भगवान, तो लीला है अपरंपार। हे भगवान, तो लीला है अपरंपार। बड़ खुशी के बात हे गौ की बुढ़त काल में हमर घर नवा सगा हे। हाँ। झारा झारा नेवता हे, अपन ह खाहू अउ हमर घर अटहू। एक नंबर पनवई देख के जरूर जाहू। हाँ, कोनो पनवानी ठसा नहीं परिस रे नाती। त ये दारी हमर घर डोकरा ल गवाबो रे। हाँ, ये सियानीन काबर कच्चा कच्चा हाथ धर के फेर ठंडा म निकल गे रे ना। अरे भीतरी कोती, भीतरी कोती। अरे उही पहिली बता रहिते, त मोर सास ससुर ला कहितेंव सोत गुन आन दे कहिके। तहन का रहिते? पूजा आगे कहत हंव वो। पूजा आगे? त। मैं ह नवा सगा आगे कहिके मोरो वाह बाबूजी, तुमन काबर झगड़ा होत रहिथो गा? ये तोरे बारे में खिंचात हे बेटा। आई मोर बारे में काबर बाबूजी? अरे कतिक झन पढ़े जाही खिंचात हे गा। बाबूजी, मैं तो मोर गंगा जल घर बइठे ल गे रहेंव गा। ते बइठे ल गे रहे बेटी? त गा। ले तुमन जल्दी खाना वाना खा ले, अब स्कूल चल दे बेटा। ये दई, ते खाना ला कथस बाबूजी, मैं तो मोर गंगा जल घर ले खा के आ गेंव गा। तुमन खाना वाना खा ले बेटा। त गा। ले जल्दी जाओ स्कूल, नहीं तो संगवारी मन देखही बेटा। जात हन गा। ले जाओ। चल या। ले जाओ। ये सियानी। अई, का होगे मोर मड़िया मा? लइका मन खसकिस का वो? त ओला देखे हस का? हाँ, एक मार दे। सबके मार दिया। ले दे। ले धर। वाह रे डोकरी, एला मैं बासी देखत हों, ते हवा रोटो से बन जात। ले देखे रे नाती, हाँ, हमर गा तोर बबा के चाल ला। एक कनी टूरी घर ले निकलिस, तहने डोकरा बकबिक बकबिक करत रथे। तोला रे डोकरी, तोला घर में नहीं बताओं, तो खेत डहर बताथों। हम नहीं जान, अब्बड़ ठंडा लगथे ना रे। अरे बासी धर अउ खेत चल। जाबो रे। आई सुनत हस या गंगा जल? क्या? आई आज स्कूल ए डहर ले नहीं, ए डहर ले जाबो या। ए डहन कहाँ धरथे ओ? आई ओ डहन ना, हाँ? अब्बड़ कुकुर भूंकथे या। कइसन ओ? करिया वाली। आई, ले उही डहन चल या। ले चल या। हुई आखिरम। आई दिल मुस्कुराया। हुई आखिरम। आई दिल मुस्कुराया। साथी कोई भुलाया ना आया, साथी कोई भुलाया ना आया। हुई आँख नम और ये दिल मुस्कुराया, हुई आँख नम और ये दिल मुस्कुराया, साथी कोई भुलाया ना आया, साथी कोई भुलाया ना तुमन काला दूनों झन टुकुर टुकुर देखी देखा होत हो? आई, या ला तो देखत हों या। कभू नहीं देखे हों तइसे का? कर दई। चुप रे। अरे मैं तुमला देखत रहेंव, कोन ला देखथे करके वो। तुहीच ला तो देखत अरे, हन। त तुमन दुए झन दिखथो। हाँ। अउ दू झन टूरा मन तो नहीं दिखे ना। ओ मला तो नहीं जानन। अरे मैं तो कहत रहेंव कि सब झन साथ में स्कूल जात होही का करके। हाँ। लेकिन वो दोनों झन टूरा मन ना। हाँ। अरे एक तरिया हे तेला देखे हो। हाँ। वो तरिया में गरी खेले बर गे होही। आई। एक काम करो, तुमन जल्दी जा बला के लानो, तुहर बला के लात में गिरा, सही हम खड़े हो। त हमन बला के लानत हन, हमर बला के लानत ले इच करा खड़े रबी। जल्दी जा बला के लानो। ले चल या। राम राम। कैसे रे काली? का होगे रे? तोर बाबू मोर बाबू खेत डहर। का होगे जी? नांगर फांदे रहय ता रे। ना। फिर फिट्टी सांप ला कैसे मारे ना? ओ। फुदुक, फुदुक मारे ना। अउ कैसे रे? तोर बाबू बड़ा तरिया खाल्हे म कैसे करे रे? कइसे करत रहय रे? वो तो कांदी लुवत रहय बे। भाई रे, ओए। कहाँ जात हस रे? मोला कहे रे? हव। मैं तरिया जात हों जी। का बर जी? अरे गरी खेले बा। गरी खेले बा? तो यार। भाई रे। हाँ। त ओइसन में महूँ ला लेग ना यार। चल बे, डिस्टर्ब करथस ते हा। माँ कसम नी करों। नहीं करस रे? हव। लेगे ब लेगहूँ भाई रे, एक शर्त में लेगहूँ मैं हा। अइसे का शर्त हे? गाना आथे रे? तरिया के जात ले। हाँ। हव, आथे ना। कहू? हव। तो वइसन में सुना दे भाई रे, सुना दे। ले सुन ता। ले भाई सुना। मेरा चैन वैन सब उघरा। वाह रे। तैं उल्टा बटन लगा रे। मेरा चैन वैन सब उघरा, तैं उल्टा बटन लगा रे। मेरा चैन वैन सब उघरा, तैं उल्टा बटन लगा रे। उल्टा बटन लगा रे, लगा रे। उल्टा बटन लगा रे, लगा रे। मजा आ गे भाई रे, मजा आ गे। ए पार आ रे। अरे, मजा आ गे भाई रे। ए पार नी जमे, ए पार आ रे। अरे, अरे का हो गे भाई रे? खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे। मेरे चैन वैन सब उघरा, तैं उल्टा बटन लगा रे। मेरे चैन वैन सब उघरा, तैं उल्टा बटन लगा रे। उल्टा बटन लगा रे, लगा रे। उल्टा बटन लगा रे, लगा रे। खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे, खजवा रे। खजवा रे, खजवा रे। मोर माड़ी माड़ी ल खजवा रे। वाह रे अंधरा, पूरा पूरा खजरी खानदान के का बे? भाई रे। ओए। ये दे आ गेन तरिया बे। ई तरिया हरे। इही तरिया हरे। भाई रे। हाँ। ते ए पार खेल। ठीक। मैं ए पार खेलथों। चल ठीक हे भाई रे। ये, ये, ये ले। अरे ये भाई रे। ओए। अरे का लाहत भाई रे? हाँ? का धरे हस रे? ते का धरे हस रे? का चारा धरे हस का तू रे? पहिली ते बता, ते का चारा धरे हस? मोला कहे भाई रे? हव। मैं तो आजकल के गड़वा ला छोड़ दे। त का चारा लाहस? अबे कुकरी पोटा लाहूं। देखा भला, देखा भला। देखबे रे? हव। ये दे बे। वो ठंडम ललिया गे। भाई रे। ओए। अउ ते का चारा लाहस जी? मैं तो एक नंबर चारा लाहूं मैं। ना? हाँ। धरथे रे? इतना मछली धरथे, इतना मछली धरथे। अरे दादा रे। पानी में बुड़ बुड़ के धरथे। हाँ। पानी में बुड़ बुड़ के धरथे रे? हाँ। तो वइसे में बीच गड्ढा फिटिक भाई रे। ये, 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 ये ले। भाई रे, ओए। अतिक में हमर डोकरी दाई डोकरा बबा खुश। अबे, ये तो हमर डोकरी दाई अउ डोकरा बबा हो गे रे। हाँ। त हम का कांदा ल खाबो बे? हमरो धरे लगही। ले खेल रे खेल। ये, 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 ये ले। आई सुनत हस या गंगाजल? आई, ए टूरा मन ह कइसे करथे या? आई, ए मन गरी खेलत या, स्कूल नी जाय रोज के, चल तो झचकाबो। ये। ते मोला मोला काबर ढकले रहे? ते मोला काबर मारे रे? ते मोला काबर ढकले? माँ कसम भाई, मैं नो हों यार। बाऊ। हाँ। ते नो हस रे? हाँ। अरे यार, महूँ नो हों भाई। लगथे कोई न कोई हमला डरवात हे। अइसे? हाँ। चल तो रे मन, कोन कोन हे रे? पता कर तो रे। तेरी तो। है ना? भाई रे। ओए। काला पादे मनमाने हंसत हे जी। माँ कसम। हाँ। जबरदस्त आइटम बे। बे, ठगा था ते हा। आइटम रे, आइटम। आइटम हे रे? त रे। अरे कहाँ भाई, कहाँ हे रे? तोर पाछू डहन ला देख ना रे। हाँ। हाव। अरे दादा रे। भाई रे। ओए। वइसा नइ कहे बे। त का कथे? क्या माल हे कथे बे? माल कथे रे? जी। त कच्चा माल हे, पक्का माल हे रे? अरे यार, सुन ना भाई। ओए। एमन ला पटाओं का रे? त तोला पटाए बर आ जाथे रे? अबे, 25 साल के एक्सपीरियंस हे मोला। अइसे? जी। त ए बता, ते ह कदे वाले ल पटाबे रे? मोला कहे रे? हाँ। मैं इही पार वाले बा। ए पार वाले ला? हाँ, हाँ। त ए पार वाले ला मोर बर पटा दे न यार। हाँ। हाँ। त वइसे मैं ते साइड हो रे। ले पटा। अबे थोड़ा धुरिहा जा ना बा। अबे तिकड़े जा, तिकड़े, तिकड़े। बस, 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 बस। देख बेटा, तोरो पटात हँव। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया। भाई रे। ओए। अबे सीटी मारेंव ना। हाँ। लड़की मुस्कुरा दिस बे। मतलब हंस दिस। हंस दिस भाई। हंसी तो फंसी। ये बात हे रे। हाँ। तो वइसे में मैं डायरेक्ट बोलहूँ रे। बोल रे, बोल रे। मोर रहत ले ते टेंशन भर मत ले। ना। हाँ। ते साइड हो रे। ले बोल। अब हिम्मत आ गे रे, अब बोलबो। ये अपन बाला मेरा लाला। जाबे का धान लुए ला का? अंधरा, मैं ह एला बने पटात होहूँ कथों, तैं कइसे पटात हे? यही, यही। अपन बाला, अपन बाला। मेरा लैला, मेरा लैला। जाबे का धान लुए ला? सब घर के धान लुआ गे, मिंजा गे, धान ह सोसाइटी में बेचा गे, त तुंहर घर एकदम कमजोर हो का बे? तोला पटाय ल नइ आय रे। त तोला आ जाथे रे। मोला एक नंबर आथे। त पटा डर बे। हव। ले हम देखत हन रे। ले देख मैं कइसे पटा। ले भला। ले देख। ओए, ओए। मार खाही अंधरा नइ बाचे अब। आवारा हवा का, ए ले। आवारा हवा का, ए ले। तोला झोंकाथों। पात्रो में निकले हो पुर पुर ले। मैं येला अच्छा पटाथे कहाथों। आवारा हवा का। का चना मुरई झोंकबे बे? भाई रे, तें नइ जानस कोन कोन हे तेला रे? कोन हे रे? ए पार के कोन हे जानथस? एकर नाम हे चमेली। चमेली। एकर नाम हे चमेली। मैं सिदार अउ ए हा तेली। भाई रे, ओए। अउ ओ पार के कोन हे जानथस? पूजा हे पूजा। वाह, हव का जी? What do you पूजा? बने बने स्कूल वो। तुमन स्कूल नइ जाव रे? स्कूल? हाँ। ए स्कूल वाले मामला मोर से नइ जमे। त कइसे करहूँ? हमर सन जहू, हाँ। ते बिजलू धरहू वो, बिजलू। ते काला खात हस? याद रे। दे ना। हम खात हन, चलत देख डरी तेरी हे। दे ना। अरे ओ। दे ना। मैं धरे हँव चमेली। काला रे? बाबा जी के ठुल्लू। ए रे, ओए। तुमन स्कूल नी जाव ना? हाँ। वहाँ दे करा ज्ञान ह खड़े हवे। हाँ। बता देहू तहन तुमन कहाँचो जाव रे। अइसे? त? ओइसन में चलो त चलो। चलो। ले चलो। चलो। अरे ये झूलेलाल। ओए। अरे कहाँ गे रहेव तुमन यार? मैं तरिया गे रहेंव। काबर जी? मछली पकड़े बर जी। मछली पकड़े। अउ ते कहाँ गे रहे रे? महूँ तरिया गे रहेंव। काबर जी? गरी खेले बर। गरी खेले बर। गरी खेले बर जाहू त स्कूल जाहू रे? ए स्कूल वाले मामला मोर से नी जमे। अरे झूलेलाल, अइसे काबर नी जमे यार? अरे कुछ नी मिले ना यार स्कूल में। झूलेलाल, ये बस सब स्कूल जाथे त कुछ नी मिले करके जाथे भाई रे। अरे यार, जिसके पास अकल नहीं रहता है, हाँ ना। वो स्कूल जाता है। हाँ यार, सही बात हे। जेकर में अकल नी रहे ना, वही स्कूल जाथे। हाँ, पर ये बता बाबू रे, एमे तोर नाम बस ला लिख के बता दे, फिर मत जाबे स्कूल। मोर नाम लिख के। नाम बस ला लिख के बता दे रे। ए भाई जेठू, ओए। मोर का नाम हे रे? अरे तोर नाम मालूम नहीं हे तो का ते नाम लिख सकबे रे? ई पाय से मैं कहा झूलेलाल, अरे ज्यादा नहीं पढ़हूँ त मत पढ़हू यार, पर तोहर दस्तखत के पुरतन पढ़ ले भाई रे। कोई मतलब नहीं है भाई, मैं नहीं पढ़हूँ। अरे एक दिन पछताबे झूलेलाल। कब जी? अरे पछताबे का बताओं? हाँ। जेन दिन दस्तखत करे के नंबर लगही बाबू रे, वो दिन ये अंगूठा धरहू ना, तब याद आही। वास्तविक में संगवारी हो, अगर आज पढ़े लिखे रहतेन यार, तो जवान लड़का अंगूठा धराए काम नहीं आतेन करके। रहन दे, रहन दे, ये अंगूठा से कोई मतलब नहीं है। जब तक के अंगूठा मजबूत है तब तक। अरे कैसे समझाओं यार? अरे सुनत हस झूलेलाल। हाँ। अरे एक दिन अउ पछताबे बाबू रे। कब जी? अरे कहीं बाहर से चिट्ठी आही अउ वो चिट्ठी धर के जाबे सामने वाले घर में अउ कबे भैया चिट्ठी ला पढ़ दे। पढ़ दे। अरे वो कही कि भाई काम से फुर्सत नहीं हे यार, कोई दूसरा घर चले जा कही। वहां से फिर भागत भागत दूसरा घर जाबे झूलेलाल अउ कबे भैया चिट्ठी ला पढ़ दे। पढ़ दे। अउ वो कही कि भाई तोर चिट्ठी पढ़े बर मोर पास समय नहीं हे यार, कोई दूसरा घर चले जा कही। ओतरी जान याद आही बाबू रे, वास्तविक में संगवारी हो, अगर मैं आज पढ़े लिखे रहतेंव यार, तो मोला 10 दुआर जाए के नौबत नहीं पड़तिस करके। सही बात हे भाई रे। ना। हाँ, ओइसन में मैं ह स्कूल जाहूँ। ते स्कूल जाबे रे? हाँ। तब अइसन ले आज ले हम गरी नहीं खेलन। आज के बाद गरी नहीं खेलो ना। हाँ। अरे वइसन में टाइम मत करो यार, आज परीक्षा हे अउ गुरुजी जल्दी स्कूल बुलाहे, चलो जल्दी। ले चलो। चलो जल्दी चलो। कहाँ रे झूलेलाल? आइए, आइए, अयम बैठो बिराजो। सभी बच्चे लोग आ गए झूलेलाल? जी, जी। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ। अगर यार मैं ये लड़का ला चमका देथों ना, तो गुरुजी नइ आय तेकर पहले घर चल दिही संगवारी हो। एकर से अच्छा यार गुरुजी के आते रहन दे, चाहे ये लड़का स्कूल में कुछ भी करे यार। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ। क्यों रे झूलेलाल? जी, जी। सभी बच्चे लोग आ गए? जी। कोई बचा तो नहीं है रे? एको झन नहीं बाचे हे। ठीक है, ठीक है। खड़े हो झूलेलाल। जी। अच्छा ये बताओ झूलेलाल। जी। मैं कौन हूँ? जानत हों ना। कौन हूँ मैं? ते तो जेठू हरस। हाँ। अरे यार, ये तो मेरा नाम है। जी। एला नहीं पूछों झूलेलाल। त काला पूछत हस? जानते हो? नहीं। मैं स्कूल का कौन हूँ? कौन हो? कैप्टन बे। ओ my God यार, कैप्टन। टून टून कैप्टन। साला कैप्टन बनता है बे। साला कैप्टन को मारोगा बे? तेरे का साला, तेरी तो साला। क्या समझा है? कैप्टन। कैप्टन। पढ़ना आता है बे? जी कैप्टन। साला बारी बारी से नंबर लगाऊंगा। जी। क्या समझा है? कैप्टन। हाँ, कैप्टन हूँ मैं। ऐसा चमका के रखता हूँ मैं। अरे ये झूलेलाल, अरे ये ज्ञान। अरे का होगे रे? पढ़ना आता है? हाँ। खड़े हो। अच्छा ये बताओ ज्ञान। हाँ। 3 2 कितना होता है? 3 2? हाँ। 3 2 5 रे। हाँ। कितना बेवकूफ है यार ये। अरे गधा, तीन और दो पाँच होनी, कतिक हो जाही रे? कितना पागल है रे यार। हाँ ना। अरे यार झूलेलाल। जी कैप्टन। अब ऐसे बताओ, तीन दो कितना होता है रे? तीन दो 32 होता है। अरे कैसे 32? अरे तीन और दो पाँच होही बाबू रे, कसरो जोड़बे तब ले। तीन प्लस दो, दो बराबर पाँच होता है। बीच में प्लस डाला नहीं है, कैसे पाँच होगा बे? अरे ले रे गुरुजी, ऐसा पूछ ले बड़े। आ गए अब पढ़ने को। पढ़ने को। साला दिखने में हीरा जैसा, टोटल जीरो। क्या करे झूलेलाल, ऐसे लोगों को क्या करे? कुछ करो, कुछ करो, कैप्टन हो कैप्टन। एकदम सही बोला झूलेलाल, मैं स्कूल का कैप्टन हूँ। जी। कुछ करना पड़ेगा झूलेलाल। जी। बैठ जाओ। आ गया साला पढ़ने का। खड़ा है बा। ओ! देखा रे झूलेलाल। जी कैप्टन। पढ़ना वढ़ना कुछ आता नहीं, अब आ गया सेटिंग दबा के। साला सेटिंग दबाया है। सेटिंग खोल बे। काबर? सेटिंग खोल बोला ना। अरे गुरुजी काली का बोले हे, स्कूल में सबको सेटिंग दबा के आना है करके, अब ते सेटिंग खोल बोलथस रे। सेटिंग खोल बे। कैसे पागल है यार। साला इसे पता है कि नहीं रे? कैप्टन है, कैप्टन। अरे गधा, स्कूल के कप्तान तो मैं हरों, तोला कौन बना दिस रे? सेटिंग खोल बे। अरे नहीं करके बोले ना। सेटिंग खोल बोला ना। अरे नहीं बोले ना। साला मर्डर कर दूंगा यहाँ। अरे जा तो कोई दूसरा चमकाबे बाबू रे, मोला बस मत चमका। अरे बाबा रे, ये साला मेरे को हल्के में ले रहा है ये। सेटिंग खोल बे। अरे नहीं करके बोले ना। साला तेरी तो किधर है रे? ये साला। अरे खोला तो भाई, खोला तो यार। सेटिंग खोल। अरे खोला तो यार, तोर चक्कू ला अंदर डाल भैया, साला खोला तो। मस्के तू देख डार में। मोला भर मत कोचक बे यार। अरे यार झूलेलाल। जी। तुम्हारा नंबर नहीं है ना? जी। ये ज्ञान का नंबर है। जी। लेकिन कोई बात नहीं, इसे एक बार माफ कर देता हूँ। जी। बैठ जाओ ज्ञान। ये पूजा। ऐ, का हो गे रे? तोला पढ़े ला जाथे वो? त कैसे नहीं आही रे? पढ़ा डर भाई। हाँ, हाँ, पढ़ा डरबो। झूलेलाल। जी कैप्टन। पूजा हमला पढ़ाथे। त ले पढ़ावो। कलम के क। मोला डौका कबे का। मन डोले रे मन फगुआ, मन डोले रे। अबे चुप। अइसने कथे त हमला बने लगथे यार। अरे यार झूलेलाल। जी कैप्टन। यहू टूरी ल पढ़ा लिया है। हाँ ना। अन्नारा कल नहीं पढ़ाते वो। चुप रे। चुप रे। झूलेलाल। जी कैप्टन। लगता है बेटा, ऐसे में हमारा स्कूल बर्बाद हो जाएगा। जी, जी। कुछ करना पड़ेगा झूलेलाल। क्या करना पड़ेगा कैप्टन? झूलेलाल। जी कैप्टन। हमारे स्कूल में हिंदी टोटल बंद। त कामे गोठियाबो? कामे गोठियाबो? हाँ। अबे इंग्लिश में गोठियाबो। इंग्लिश आता है रे? नहीं। नहीं आता? नहीं। अबे लिखो और याद करो। जी कैप्टन। मैं बता रहा हूँ ना। जी। बैठ जाओ। तो सभी बच्चे लोग कॉपी पुस्तक निकाल लो और लिखो मेरे बच्चों। बच्चों, झूलेलाल। जी कैप्टन। कुछ समझे रे इंग्लिश रे? ए पुड़ुचू, ए पुड़ुचू, या। क्या बात है झूलेलाल? जी। तेरे को इंग्लिश मालूम हो गया। जी। इसका जबरदस्त प्रश्न निकला है झूलेलाल। क्या निकला है? जानते हो? नहीं। I love you। इसका उत्तर क्या है झूलेलाल? ए इंग्लिश वर्ड हा, मोर से नी जमे। अच्छा। ए टूरा ल पूछ, नी ते टूरी मन ला पूछ, नी बताए तीनों झन ला नंगा ढूंस। एकदम सही बोला झूलेलाल। जी। अब पड़ेगा इन लोगों को पिटाई। ये तो गया झूलेलाल, एक बचा है। ये चमेली। ई का हो गे रे? खड़े हो। काई? चमेली। काई? ये प्रश्न का उत्तर तुमको देना है। देहूं रे। देबे वो? दे देहूँ, का होही? या! चमेली! का हे? प्रश्न ये है। का हे? I love you. इसका मतलब क्या होता है चमेली? मैं तुमसे प्यार करती। अरे बाबा, मैं तो रिकॉर्ड में, मोला पता च नहीं हे ना, चमेली मोर सन प्यार करथों कथे। अरे छोटू, तोर नवा भौजी तैयार हो गे। चमेली। काय रे? तैं मोर से प्यार करथस वो? का रे, तैं दिन भर घाम में सुते रथस। सुन ना चमेली। काय? मैं तोर बर काला हंव? ऐ काला नहीं हस। ये गुलाब के फूल ला हंव चमेली। वइसन में मोला ओ माई गोड कहान दे तो भला। महकथे वो? छी, बस्साथे रे टाप। अरे ए झूलेलाल। जी कैप्टन। चलो सभी बच्चे लोग पढ़ो। जी। मैं थोड़ा आराम कर रहा हूँ झूलेलाल। जी। खड़े हो। जय हिंद सर। क्या? जय हिंद सर। क्या मेरे बच्चों भूल गए थे क्या? जी, जी। होता है बच्चों, होता है। मेरे बच्चों, चिची डाउन बच्चों, चिची डाउन। जी गुरुजी। क्या हो रहा है बेटा? देखी देखा हो रहा है सर। हरामखोर, स्कूल में आके बदमाशी करते हैं बे। Yes sir. कमीना। साले तुम लोग कब सुधरोगे रे? काली। कल। तुम्हारे माँ बाप कितने खर्च करके तुम्हें स्कूल भेज रहे हैं। जानत हंव ना। क्या जा रहा है? और स्कूल में आके बदमाशी करते हो रे। Yes sir. एक काम करो रे कमीना हो, तुम लोग शांति के साथ बैठ जाओ बेटा। शांति तो नइ हे गुरुजी, काकर सन बइठहूं? ओ मड़ई गे हे गुरुजी। शांति के मतलब समझते हो रे? इतवारी टूरी। साले कमीना हो, मैं चुपचाप बैठने के लिए बोल रहा हूँ, इतवारी का टूरी बोलता है। देखो झूलेलाल। Yes sir. विद्यार्थी जीवन बार बार नहीं मिलता झूलेलाल। विद्यार्थी जीवन एक कच्चे धागे के समान होता है, जिसको जिस रूप में ढालो उस रूप में ढल जाता है। झूलेलाल। Yes sir. अगर तुम लोग अच्छा पढ़ोगे लिखोगे तो मास्टर बन सकते हो, डॉक्टर बन सकते हो, अच्छा खेती किसानी कर सकते हो। झूलेलाल। Yes sir. अगर अच्छा विद्यार्थी बनना है तो संस्कृत में कहा है बेटा, काक चेष्टा वाको ध्यानम स्वनिद्रा स्वाल्पाहारी गृह त्यागी विद्यार्थिनाम पांच लक्षणम। विद्यार्थी को कैसे होना चाहिए? विद्यार्थी को कौवे की तरह ताक होना चाहिए, बगुले के समान ध्यान, कुत्ते की तरह नींद, कम भोजन और गृह त्यागी होना चाहिए। अगर विद्यार्थी ये पांच गुण को अपने विद्यार्थी जीवन में ग्रहण करता है तो अपने विद्यार्थी जीवन से कभी भटक नहीं सकता। देखो बेटा झूलेलाल। Yes sir. आज तुम लोगों की परीक्षा है, जो पहला प्रश्न का उत्तर बताएगा, इस स्कूल में पहला स्थान रहेगा। Yes sir. बैठ जाओ झूलेलाल। तो हमारा पहला प्रश्न है, हमारा भारत देश, हमारा भारत देश पहले किसके गुलाम में था और कब स्वतंत्र हुआ? यस सर, मालूम है सर, मालूम है, मालूम है, मालूम है। मालूम है झूलेलाल? Yes sir. अच्छी बात है बेटा, फिर बताओ। हमारा भारत देश पहले महुआ दारू का गुलाम था सर। और कब स्वतंत्र हुआ बेटा? मेरे ख्याल से सन 1961-62 में हुए होंगे सर। आजा। इधर बैठ। साले गुरुजी के सामने मजाक करता बे। Yes sir. कोई लड़का लड़की बता सकते हो? मैं बता सकता हूँ सर। बताओ ज्ञान। हमारा भारत देश पहले अंग्रेजों का गुलाम था सर। अंग्रेजों का गुलाम था, शाबाश बेटा। और कब स्वतंत्र हुआ ज्ञान? 15 अगस्त सन 1947 में स्वतंत्र हुए सर। धन्यवाद बेटा, उत्तर सही है। बैठ जाओ ज्ञान। पूजा। जी सर। उठो बेटी। अच्छा ये बताओ पूजा, औरत का सबसे बड़ा श्रृंगार क्या है? पति सर। पति तो है, लेकिन कैसे? सर, जे औरत के हाथ में चूड़ी, गले में मंगलसूत्र और मांग में सिंदूर नहीं, वो पति कहाँ से sir? Very good, very good, very good. हो गए रे? मैं बताय रहेंव ते वाला हरे न वो। देख ना सर, ये टूरा उसनेच कथे। अब मैं बताय रथों तेच ला बताथे टूरी हा। टूरी हा। बहुत याद करके आए हो ना? Yes sir. अभी तेरा नंबर आया नहीं है बेटा, इधर बैठे रहो। चमेली। जी सर। उठो बेटी। हाँ सर। अच्छा ये बताओ चमेली। जी सर। तुम्हारी जन्म स्थान कहाँ है? छत्तीसगढ़ सर। गलत, गलत, बिल्कुल गलत। कइसे होगे मरेठिया? तोर जन्म स्थान छत्तीसगढ़ थोरे हरे। त का हरे? तोर जन्म स्थान तो ढेकी कुरिया हरे। चुप। इधर बे। साले बहुत याद करके आए हो ना? Yes sir. इधर कर बे। सावधान। एक प्रश्न है, एक नारा है। ये वाला। अबे! साले मेरा भेजा खा जाएगा। जो महापुरुषों ने कहा है, वो नारा बता रहा हूँ, तुमको उत्तर देना है। Yes sir. तो ध्यान से सुनो, तुम मुझे खून दो, क्यों रे बेवकूफ? खून के मतलब समझते हो रे? खूंदना। खूंदना, साले खूंद डालेगा। खून के मतलब लहू होता है बेटा। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा। ये किसका नारा है झूलेलाल? ये तो नेताजी सुभाष चंद्र बोस की नारा है सर। शाबाश बेटा, उत्तर सही है झूलेलाल। बैठ जाओ बेटा। जेठूराम। जी गुरुजी। अब तेरा नंबर है बेटा। अच्छा ये बताओ जेठूराम। जी गुरुजी। हमारे देश का, हाँ। अबे पहले सुन लो, हमारे देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? पागल। नहीं जाना गुरुजी। काट लगेगा क्या रे? मालूम है गुरुजी। फिर बताओ। मालूम है। गुरुजी। अच्छा। हमारे देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? क्या है? क्या है? वाह। मैं पूछ रहा हूँ, मेरे को क्या बोल रहा है? इधर आ बे। वो मरत से याद आ गई गुरुजी। फिर बताओ ना। गुरुजी। अच्छा। हमारा देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? क्या है? वो तो बॉयलर है। क्या? बॉयलर। अरे कमीना हो, खाने पीने का याद आ जाता है, हाँ? बॉयलर फिर का के, फिर तेसी बोलेगा बे। उत्तर गलत है बे, बैठो। बता बेटी क्या है हमारे देश का राष्ट्रीय पक्षी? बॉयलर। क्या? बॉयलर। मोर, हाँ। कोन हे? कोन हे मोर कहिथे, कोन हे? कोन हे? तोर थोरे, मोरे, मोरे, मोरे। बैठो। ये हो गया तुम लोगों की परीक्षा। बेटा ज्ञान। जी सर। उठो बेटा, मैं तो सोचा नहीं था, लेकिन आज इस स्कूल का और अपने माँ बाप गुरुजी का नाम रोशन कर दिया। तुम स्कूल में पहला स्थान रहा है ज्ञान। प्रणाम सर। खुश रहो बेटा। पूजा। जी सर। तुम क्लास में दूसरा स्थान रही है बेटी। प्रणाम। धन्यवाद। चमेली। जी सर। तुम भी पास हो गए बेटी, और अच्छा मेहनत करना। एक घाव अउ सर। धन्यवाद। हो गेंव या? पास तो हंव रे, स्कूल में का हूँ, बट्ट ले देखथस। अरे झूलेलाल। जी गुरुजी। अरे तुम भी पास हो गए बेटा। पास हो गए गुरुजी। हाँ झूलेलाल। लेकिन ग्रेस व्रेस तो नहीं मिलिस ना गुरुजी? नहीं, वैसा ठीक है। लेकिन लटपट हुआ हूँ क्या सर पास? साधारण है, लेकिन एक बात है झूलेलाल। जी गुरुजी। अगर तुम रात दिन पढ़ोगे ना, हाँ। तो जरूर मेरिट आ जाओगे बेटा। गुरुजी, रात दिन पढ़ूंगा तो कतिक जान सुतूंगा? अरे वैसा नहीं रे, 4 बजे उठना, पढ़ाई चालू करना। Yes sir. धन्यवाद बेटा, तुम पास हो गए। और मेरा एक लड़का फेल हो गया, उसको भी बताना जरूरी है। जेठूराम। जी गुरुजी। उठो बेटा, बेटा जेठूराम। जी गुरुजी। आज के परीक्षा में ये तुम्हारे सभी साथी लोग पास हो गए। पास हो गए गुरुजी। ये लोग सभी लोग पास हो गए बेटा। बढ़िया हे गुरुजी। और तुम फेल हो गए रे जेठूराम। का कहे हो गुरुजी? तुम स्कूल में अकेला फेल हो गए रे जेठूराम। ये स्कूल में अकेला फेल हो गेंव गुरुजी? फेल हो गए बेटा। वाह गुरुजी, का खबर सुनाए गुरुजी। पागल। मन गदगद हो गे गुरुजी। अच्छा। सोचो गुरुजी, सोचो, ये स्कूल में अकेला फेल, बोलो तो कितना बड़ा गौरव के बात हे गुरुजी। अच्छा। मोर मान सम्मान होथे गुरुजी। देखो ना भोकवी भोकवा मन ला। जेठूराम, अभी तक के तुम पास और फेल का मतलब नहीं समझा है। पास के मतलब ये होता है जेठूराम, आगे क्लास कक्षा में जाना पड़ता है और तुम फेल हो गए। आज के बाद फिर इसी कक्षा में पढ़ोगे बेटा। फेर इही कक्षा ल पढ़े लगही गुरुजी। पढ़ना पड़ेगा। गुरुजी, वइसन में पास कर दव गुरुजी। जेठूराम, ये तो परीक्षा है बेटा, ये हो नहीं सकता। इसी बात को तुमको बार बार बताया, समझाया, लेकिन तू मेरा बात समझा नहीं। मैं कहा था, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरी आवत जावत ही सिल पर होत निशान। जेठूराम, कठिन से कठिन काम जो है, बार बार रटने करने से सरल हो जाता है, लेकिन तुमने वो काम नहीं किया, इसलिए तुम फेल हो गए बेटा, फेल हो गए। का होइस गुरुजी, आज फेल हो गेंव त हो गेंव गुरुजी, पर मोर एक ठक विनती हे गुरुजी। अच्छा, क्या बात है, बोलो। गुरुजी, जइसे मन ला पास करे हो गुरुजी, अच्छा। वइसने पास करहू, त मैं तोला 500 रुपया दूहूँ गुरुजी। क्या? 500 रुपया गुरुजी। अरे कमीना! गुरुजी को रुपया पैसा की बात करता है हरामखोर। तुम्हारे जैसे विद्यार्थी को तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे कमीना। गुरुजी रुपया पैसा रिश्वत लेने वाला नहीं होता है रे। गुरुजी तो ज्ञान देने वाला होता है और गुरुजी को रुपया पैसा की बात करता है कमीना। अगर तू भी अच्छा पढ़ा लिखा रहता बेटा, तेरा भी ज्ञान का पूजा होता। बैकूफ, ये देखो सबकी ज्ञान की पूजा हो रहा है और गुरुजी को रिश्वत की बात करता है कमीना। जेठूराम, वही तो हो रहा है आजकल। गुरु सीप बधिर का लेखा, एक न सुनई, एक नहीं देखा। कमीना लाल आंखें दिखा मत, तू तो जानवर से गया बीता है। झूलेलाल। Yes sir. ये कमीने लड़के के साथ में कभी दोस्ती मत करना बेटा। Yes sir. तुम लोगों की छुट्टी है, जा सकते हो झूलेलाल। Yes sir. अरे जयराम जी, जेठूराम। जय राम बे, जय राम, जय राम कर। अरे अच्छा डिवीजन से पास होस यार। जी, हम तो अच्छा डिवीजन से पास हो गेन। जाबे गरी खेले बा। आबे मछरी धरे बा। अरे निकल गे बाबू तोर गरी के नतीजा। अरे ते तो स्कूल में कैप्टन बने रेहेस रे, दिखा गे तोर कैप्टनगिरी। जी, हम कैप्टन रहेन, अउ हमेशा कैप्टन रहबो। अरे ते का हमेशा कैप्टन रबे रे गधा, देखत हस। अरे ये तोर ले छोटे छोटे मन पास हो गे, लेकिन आज तैं फेल हो गे। अरे ज्ञान, ते मोला का समझात हस? ते अपन रास्ता चले जा, मैं अपन रास्ता चले जा। अरे ते समझ में का रे गधा? अरे तोर तो दिमाग में भूसा भरे हे, भूसा। अरे हो, मोर दिमाग में भूसा भरे ज्ञान, तोला तो ज्ञान मिले जान कोई ल बांटबे रे। जेठूराम, अरे जेकर पास में ज्ञान और सद्बुद्धि, ओकर पूजा और सम्मान हे। अरे तोर जैसे गधा के ना पूजा होय ना सम्मान होय। अरे जा ना यार, तोर असन कइयो देख जा रे। अरे जात हों बाबू रे, जेन दिन समय पड़ही ना, वो दिन बताहूँ तोला ज्ञान के पूजा का होथे तोला। अरे जा ना, बड़ा समझाए बा। अरे समारू के टूरा, ए मोला अक्कल बांटबे रे। अबे तोर ले तो महाकमीना मैं हों रे ज्ञान। अपन आप ला होशियार समझ गे। गुरुजी बोलिस ज्ञान के पूजा, ज्ञान के पूजा नहीं होय वो ज्ञान। ये वादा हे जेठूराम के। पूजा होही तो सिर्फ जेठूराम के पूजा होही। रही। मारी डारबे का ओ लइका ला? आज फेंक डार दूं, दिमाग खराब कर दे। कते डहर ले बुढ़ात हस कथों? अरे मैं पाछू डहर बुढ़ात। ले देखे या, कस वो, फैला बने, पासा बने हो। अरे फैल बने। अई, ये माँ बाप के सोच होथे पूजा के बाबू। आज मोर लइका पढ़ लिख के पास हो जातिस, कोई जगह नौकरी में लग जातिस त हो। पास बने वा? तब। मैं फैल लागुआते फैल बने होगा तूने ना। बाबूजी, मैं गांव के स्कूल में पढ़ के पास हो गई हूँ बाबूजी। आगे की पढ़ाई करे बर शहर जाहूँ कथों गा। तैं शहर जाहूँ कथस बेटा? हाँ बाबूजी। मैं शहर में नहीं पढ़ांव बेटा। काबर गा? तोर माँ से काम में तोर में लग जाता है, अइसे सोचे बेटा। माँ। हाँ पूजा। बाबूजी ला समझा ना माँ। सुनत हस वो, हमर एक झन बेटी हे पूजा के बाबू। हाँ भाई। हमर पूजा जतका बड़ी ओतका बड़ा बढ़िया। देख बेटी। हाँ माँ। तैं तरिया ले नहा के आ जा, मैं तोर तैयारी करत हूँ। ले माँ, मैं तरिया ले नहा के आत हूँ, मोर तैयारी करके रखे रबे वो। जा बेटी, जा, जा। ले जल्दी तैयारी कर। चलना चाहिए गा। हमर गा डोकरी दाई कहे रिहिस मोला, बेटा झूलेलाल, 2 बजे स्कूल आबे बेटा, अउ तरिया जाबे गरी खेले ला कहिके। हमर घर डोकरी दाई ह डोकरी हो गे हे, फेर इतना मछली खाथे, इतना मछली खाथे, कांटा गड़थे त चप्पल पहिन के खाथे। अति अकन डोकी दाई के, अति अकन डोकरा बबा के, अति अकन मोर, अति अकन मछली में माड़ी भर झोर। चलना चाहिए मोला गरी खेले बर खोरे खोर। चल शहर जात रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जात। चल शहर जात गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जात। छोड़ के गंवई शहर डहर झंझा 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 रे, मोर गंवई गंगा। छोड़ के गंवई शहर डहर झंझा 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 रे, मोर गंवई गंगा। मोर गंवई गंगा रे, मोर गंवई गंगा। मोर गंवई गंगा रे, मोर गंवई गंगा। अरे चलो यार, का करबे संगवारी हो। अरे महूँ ये गाँव स्कूल में पढ़त रहेंव यार, अउ पढ़ लिख के पास हो गेंव, लेकिन का करबे संगवारी हो, आज यार मैं ये गरीबी के नाम लेके मजबूर हूँ, अउ वही मजबूरी के नाम लेके आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात हूँ भैया हो। का करबे संगवारी हो, हमर जैसे ये गरीब मन ला ये बीता भर पेट के लिए बहुत बड़े मजबूरी उठाए बर लगथे। अरे ही लगे हे भैया हो, अरे दिखे बर तो दिखे रे संगी, अरे दिखे बर तो दिखे गा भैया, अरे बीता भर के। जियत भर ले मनखे मन के होवथे परेख गा। जियत भर ले मनखे मन के होवथे परेख। दिखे बर तो दिखे संगी, दिखे बर तो दिखे गा भैया, बीता भर के पेट गा। जियत भर ले मनखे मन के होवथे परेख गा। जियत भर ले मनखे मन के होवथे परेख गा। अरे यार, अरे ये मोला चिल्लाइस ते कोन हे? अरे मैं देखथों पर मोला कोई नहीं दिखे यार, लेकिन ये आवाज मारिस ते हर कोन हे? अरे कोई हे संगवारी हो, वैसे भी अपन ला कोई मतलब नहीं है यार, अपन काम से काम चाहे कोई रहे यार वो हर। ये कोन कोन टूरी हे, मंजन करके पीट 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 थूकत हे, तभे त मोर गरी म पूरा केंवट कीरा धरत हे। एमन मोर दिमाग खराब करत हे, केंवट कीरा ठोनक ठोनक के जावत हे। हाँ, जान डरेंव, जान डरेंव। ए उर्मिला हरे अउ रमशीला हरे। तेरे कहाँ के उर्मिला अउ रमशीला, इतना मार मारूंगा ना वो, तेरा नींद पड़ जाएगा। रहा ले ले, मैं तेरे को पता लगाता हूँ। तेरे कहाँ के उर्मिला रमशीला, तेरी तो। ओहो, मैं टूरी टूरी होही मंजन करे बर होही कथों दादा। एमन टूरी टूरी नो हे, एमन तो टूरा टूरी हे। एमन मंजन करे बर नइ आए हे, एमन कोलगेट करे बर आए हे, कोलगेट। कोलगेट करे चाहे मंजन करे, हमला का करना हे दादा? हाँ, फेर ए टूरा अउ ए टूरी तरिया मेड़ में कइसे करथे तेला बेसरम के तरी म लुका के देखहूँ। अउ हमर घर डोकरी दाई कहिहूँ, डोकरी दाई, आज मछली नी धरिस वो, पूरा केंवट कीरा परेशान करिस कहिके। चलना चाहिए, बेसरम के तरी म लुकाना चाहिए। आई, ए ज्ञान ला अतेक जोर से चिल्लात हव, तिहाँ ले नइ सुनत हे या। अब करो ता, एला कइसे करो? तोला जइसे करना हे तइसे कर। हाँ, मोर पास एक आइडिया हे। ज्ञान ला गोटी में मार के देखहूँ, ज्ञान मोला जरूर पलट के देखही। ए गोटी मारा रे सना ना ना ज्ञान। अरे यार, अरे मोला ए गोटी में फेंक के मारिस ते कोन हे? अरे मैं देखथों पर मोला कोई नइ दिखे यार, लेकिन ए गोटी में मारिस ते हर कोन हे? अरे कोई रहय संगवारी हो, वइसे भी अपन ला कोई मतलब नइ हे यार, अपन काम से काम, चाहे कोई रहय यार वो हर। हत रे जोजवा, माँ कसम, अतिक बड़ पथरा रतिस नहीं, एकर तरवा ल मारतेंव चटक जतिस। टूरी हा गोटी म फेंक के मारथे तिहा पता नइ चले। एकदम जोजवा हे जोजवा। आई, ज्ञान ला गोटी में फेंक के मारेंव, तिहाँ ले नइ सुनत हे या। अब करो ता, एला कइसे करो? हाँ, मोर पास एक आइडिया हे। जाके सीधा चूम दों का या? धर बाल्टी, कुआं के पानी ला डूम, ओ टूरा ल छोड़ दे, मोला चूम। नहीं, चुमई में नइ बने। ज्ञान ला एक घाव गोटी मार के देखहूँ, ज्ञान मोला जरूर पलट के देखही। दूसरी रैया गोटी मारो रे, धनी ला पर जाए चिरैया लगे गोटी। यार, देख ले, मोला परेशान करके रख दिस। अरे मैं देखथों पर मोला कोई नइ दिखे यार, लेकिन ए गोटी में फेंक के मारथे ते कोन हे? अगर कोई सामने आतिस ना, दू चार थापड़ लगा देतेंव, सीधा अपन रास्ता नाप दिस। लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, यहाँ से और कुछ दूर हट देथन यार, चाहे कोई रहय यार वो हर। कम बुद्धि खतरनाक, ज्यादा बुद्धि सत्यानाश। ए टूरी हा ए टूरा ला एक घा मारिस तिहा नी जानिस, दू घा मारिस तिहा नी जानिस। असल में ए टूरी के में निशाना नहीं हे, निशाना। निशाना देख के मारतिस ते ए टूरा के तरवा ल परतिस। ए टूरी के में निशाना नहीं हे त नहीं हे, निशाना हे जबरदस्त मोर में। त मारो त मारो, कामे मारो, मोर करा कहींच नहीं हे, मोर करा कहींच नहीं हे, नहीं मोर करा हे। मोर करा हे एक चीज, ओ का चीज हे जानथो? मोर करा हे दू ठन अंडा। अंडा म फेंक के मारहूं ना, तब पता चलही ए जोजवा ला। तेरे कहाँ के जोजवा, तेरी तो। ये है मेरा दो अंडा। ये अंडा में मारूंगा ना, टूरा के तरवा में लटकेगा फद ले, टूरी को देखेगा बग ले, मैं करूंगा जग ले। इसे रैया गोटी मारवे, तरवा ला पर जाए चिरैया लगे। पूजा, तैं तो नहीं मारे फेंक के? मैं? हाँ, हाँ। मैं तोला काबर मारहूं ज्ञान? फेंक के मारे हस ये अंडा में। ज्ञान, मैं सही कहत हूँ ज्ञान, मैं नहीं मारे हूँ ज्ञान। सच में तैं नहीं मारे हस? हाँ। अरे मैं तोला मारे होही का करके बोल परे हूँ। मोर से गलती होगे, मैं तोर से माफी चाहत हूँ। वाह ज्ञान, एमे माफी मांगे के का बात हे ज्ञान? का हे? बिना मतलब के मैं बोल परे हूँ तोला मारे होही का करके। सुनत हस ज्ञान? हाँ, पूजा। तैं कहाँ जात हस ज्ञान? तैं मोला कहेस पूजा? हाँ। आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाई कमाए बर शहर जात हूँ पूजा। ज्ञान, तैं अतिक पढ़े लिखे होके खाए कमाए बर शहर जाहूँ कथस? हाँ, पूजा। ये बात मोला बिल्कुल भी शोभा नहीं दे ज्ञान। अरे तैं तो जानत हस मोर घर के स्थिति ला। अगर मोर पास कोई पढ़े लिखे के पुरता नौखा रहतिस ना, आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर नहीं जातेंव पूजा। ज्ञान, तोर पढ़ाई लिखाई में जतेक भी खर्चा आही, ओला मैं ह दूहूं ज्ञान, लेकिन तैं पढ़ ले ज्ञान। देख पूजा, जब तक ना अपन दोनों पैर में खड़े नहीं होबे ना, तब तक मजबूत नहीं आए। अरे दूसरा के पैर में खड़े रहिबे, कब फिसर जही तेकर कोई भरोसा नहीं रहय पूजा। पढ़ ले रे, पढ़ ले। टूरी ह पैसा देत हे, फोकट में 12 महीना तर ले। ज्ञान, हाँ, पूजा। जैसे कन उदी कर बैठ के गोठियाबो ज्ञान। ऐसे। का हो गे? आहते। ए टूरी अउ ए टूरा तरिया मेड़ में कइसे तो करत हे। मैं जान डरेंव, जान डरेंव। एमन कइसे करत हे? एमन मंडई जाबो कहिके तैयारी करत हे। आज गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सौंफ खाओ। आज गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सौंफ खाओ। एकरा कइसे करत हो रोगही रोगहा हो, ओ डहान नी जाओ। ज्ञान, हाँ, पूजा। एकदम बुद्धू हस का ज्ञान। अरे पगली, अरे मैं बुद्धू वाले बात का हे तेमे पूजा? ज्ञान। हाँ, पूजा। मोला तो अइसे लगथे कि सामने में बैठा के तोला नजर भर देखत रहिथे। अरे पागल तो नहीं होता, कुछ के कुछ बोलता। ज्ञान। देख पूजा, अरे तैं गरीब लड़का ला काबर छेड़थस यार, ये सब बात अच्छा नहीं है पूजा। ज्ञान, हाँ। मैं जब तोला नहीं देखों ना, ना तो मोला खाए ला भाए, ना तो मोला पिए ला भाए ज्ञान। पागल तो नहीं होता, कुछ के कुछ बोलथस। देख पूजा, हाँ। अगर कोई हमला गांव वाले मन देख परही ना, अरे गलत समझही पगली, थोड़ा दूर हट के बात कर। अरे ओत के बैठ ना रे, ओत के रे। माँ कसम, मैं एकर जगह में रहतेंव ना, ऐसे ओत के बैठतेंव, ऐसे। हे रे टूरा एकदम जोजवा, ए टूरी हा, ए टूरा ल इतना पटात हे, इतना पटात हे, फेर पटबे नहीं करत हे। अजी ओंठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो, अजी ओंठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो। ये टूरा नहीं पटत हे, ते वो डोकरा को पटा लो। ज्ञान, हाँ, पूजा। देख तो ज्ञान, वो पेड़ में का बैठे हे? कते पेड़ में कैसे हो? वहाँ दे। अरे कहाँ? वहाँ दे। कहाँ, कहाँ? वहाँ दे, वहाँ दे। ए ले, ए टूरी, ए टूरा ल चूम दिस रे। चूमिस ते एको कन नी बाजिस। आजकल के मन चूमथे त बाजेच नहीं। चूमे के मामला में हमर घर डोकरी दाई। हव, मोला इतना चूमे, इतना चूमे, अउ कइसे बाजे जानथो? चुट, चुट, चुट। ता मैं का कहंव डोकरी दाई ला रोज के, केहेंव, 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 केहेंव। अगर मोर डोकरी दाई एकर रतिस ना, पता नहीं हे अभी तक कतिक चूमतिस ते। ज्ञान, हाँ, पूजा। तैं सही में एकदम बुद्धू हस का। अरे पगली, अरे बुद्धू वाले बात का हे तेमे? ज्ञान, हाँ, पूजा। तैं अभी तक मोर दिल के बात ला नहीं समझे हस ज्ञान। वास्तविक में यार, अरे तोर बात ला मैं समझबे नहीं करेंव पूजा। ज्ञान। हाँ, पूजा। मैं तोला जी अउ जान से चाहत हूँ ज्ञान। कइसे बात करत हस यार? अरे हव सास में तो बोल। अरे तैं कहाँ यार, मैं कहाँ, ये जमीन आसमान फर्क हे। अउ मिलन कभी नहीं हो सके पूजा, कभी नहीं हो सके यार। ज्ञान, एक बार तो मोर ऊपर भरोसा करके देख ले ज्ञान। पूजा, अरे तैं कहाँ अमीर घर की लड़की अउ मैं गरीब के बेसहारा लड़का। अरे ये शोभा नहीं दे रे पगली, शोभा नहीं दे पूजा। ज्ञान, प्यार में अमीरी गरीबी थोड़ी ना देखे जाथे ज्ञान। पूजा, लेकिन मैं तोर लायक में नहीं हूँ पूजा। एकर से अच्छा अउ तैं कोई दूसरा रास्ता अपना ले, पर ये गरीब के रास्ता से तैं हट जा पूजा। ज्ञान, एक बार तो मोर ऊपर विश्वास करके देख ले ज्ञान। पूजा, अरे तैं जइसन टाइप के लड़का सोचत हस ना। हाँ। अरे मैं वइसन टाइप के लड़का नहीं हूँ पूजा, नहीं हूँ यार, नहीं हूँ। अउ वइसे भी मोर पास समय नहीं हे, मोला जाए बर टाइम होत हे, तैं मोर रास्ता में आड़ा मत पर। ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, न जब मुझे छोड़ के, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, न जब मुझे छोड़ के, ओ जाने वाले, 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 ओ जाने अरे ते लाख उपाय कर ले रे पगली, लेकिन ये जान ना, ये तोरे मया की जाल में कभी फंसने वाले नहीं है, कभी नहीं। ठीक है यार, आज मोर मया के जाल में नहीं फंसहूं कथस ना? अरे नहीं करके बोले ना। त मोर वादा हे। अच्छा। ओ कोई पेड़ दिखत हे ना? हाँ, दिखत हे, दिखत हे। तेमे जाके कूद के तोर नाव लेके मर जाहूं। अरे जा, जा। अरे सुनो ना भैया। अरे यार, अगर मैं लड़की के बात ला नहीं मानत हंव संगवारी हो, बिना मतलब के यार मोर ऊपर इल्जाम लग जाही। वैसे भी महूं ला पढ़े लिखे के शौक लगथे, लेकिन का करबे यार, आज मैं गरीबी के नाम लेके मजबूर हूँ और वही मजबूरी के नाम लेके आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात रहे हूँ। और ये लड़की कथे पढ़ाई लिखाई में सहयोग करहूँ करके। ठीक है पूजा, ते कहत हस, तोर बात के लिए मैं मंजूर हूँ यार। ठीक है यार। ए ले, ए टूरी हा, ए टूरा ल चमकइस ना, तहन टूरा के पोटा सोप ले कर दिस। एक घांव तैयार होगे, एक घांव में तुमन तरिया मेर में कहीं करो दादा, हमला मछली से मतलब। सुनत हस पूजा, का हो गे? ये गरीब लड़का ला अपन ये मया के जाल में फंसा के धोखा तो नहीं दे देबे पूजा? ज्ञान, हाँ। ते कैसे बात करथस ज्ञान? मैं तोला काबर धोखा दूं ज्ञान? देख पूजा, अगर तैं मोला धोखा दे देबे ना, हाँ। तो ये गरीब लड़का बिन अधर के हो जही रे पगली। ज्ञान, मैं धोखा नहीं दूं ज्ञान। सुनत हस पूजा? हाँ। आजकल ना लड़की मन के ऊपर कोई भरोसा नहीं रहा है पूजा, कोई भरोसा नहीं रहा है यार। अरे अच्छा से लड़का देखथे, अरे लड़की बहक जथे रे पगली, बहक जथे। ज्ञान, ते जैसन लड़की मोला समझत हस ना ज्ञान, वैसन लड़की मैं नहीं हूँ ज्ञान। सुनत हस पूजा? हाँ। अरे जे पक्का भरोसा दिलाथे ना पूजा, अरे ओकरे ऊपर कोई भरोसा नहीं रहा है यार, कोई भरोसा नहीं रहा है। अरे इही ला कथे रे पगली। का कथे? अरे मतलब के दुनिया में कौन किसका होता है? अरे मतलब के दुनिया में कौन किसका होता है? धोखा तो यार वही देता है जिस पर भरोसा होता है। दीपक भैया ने हमें 10 रुपया दिया, हमने झोंका। दीपक भैया ने हमें 10 रुपया दिया, हमने झोंका। तुम्हर मन के प्यार ला देख के मैं ह झउहा भर पोंका। सुनत हस ज्ञान? हाँ पूजा। अजी चांद चांदनी से होती है, मगर सितारों से नहीं। हाँ जी। अजी चांद चांदनी से होती है, मगर सितारों से नहीं। प्यार एक से होती है ज्ञान, इन हजारों से नहीं। हमें तो गरी ने लूटा, मछली में क्या दम था। हमें तो गरी ने लूटा, मछली में क्या दम था। हमारा डोकरी दाई मछली साग रांधा, वहाँ झोर कम था। सुनत हस पूजा? का होगे? लेकिन यार, ते ये ज्ञान ला ना, एक पत्थर दिल के मत समझबे पूजा। काबर? भले यार, ये लड़का ना दौलत से गरीब हे रे पगली, लेकिन दिल से नहीं यार, दिल से नहीं। अरे मैं तो तोला बहुत पहले से चाहत रहेंव पूजा, लेकिन मैं तोर दिल देखत रहेंव कि वास्तविक में पूजा मोला दिल से चाहथे या नहीं करके। सुनत हस? हाँ। जे दिन हम स्कूल जात रहेन नहीं का, और वो चौरस्ता में मुलाकात होइस। वहाँ ते करा। अरे वो जगह में ते मोला देखेस और मैं तोला, यार वो दिन से ना अइसे का मोहनी डारेस, का जादू डारेस रे पगली। रात अउ दिन यार, तोरे सुरता आथे, तोरे सुरता। अउ सुना से, हाँ? दिन भर में ना, ये बस्ती में 50 चक्कर लगाथों पूजा, मात्र एक झलक तोला देखे के खातिर। चल, झूठा कहीं के। अरे झूठ नहीं यार, सच कहाथों। अउ सुनत हस? हाँ। अरे ये तोर सुंदर चेहरा, अरे पतली कमर ला पगली, अरे देख के मैं तो दीवाना हो गया हूँ यार, दीवाना हो गया हूँ। ओहो, कमरिया लचके रे। बाबू जरा बच के। दिल मेरा धड़के। सुनत हस पूजा? हाँ। लेकिन यार, ये तोर मया मोला निभाए बर बहुत जोर जाही तइसे लगथे रे पगली। सुनत हस ज्ञान? हाँ पूजा। मैं तो तोर प्यार में बही पगली अउ दीवानी हो गयों ज्ञान। अरे सच कहाथस? हाँ। अइसे? पहली नजर मा वो मोर मन मा समाए ना। मन होगे मतौना वो, रस मया के पियाए ना। सुरता के डोरी म फांस डारे मोला। सुरता के डोरी म फांस डारे मोला। कहे नहीं प्यार पीरा मन म समा जा। जल्दी आजा। दिन बीत न बिताए ओ, रस मया के पियाए ना। मैं पहली नजर मा ओ, दूनों आँखी चौंधिया गे, मोर मति छरिया गे। दूनों आँखी चौंधिया गे, मोर मति छरिया गे। पहली नजर मा ओ, मोर मन मा समाए ना, मन होगे मतौना ओ, रस मया के पियाए ना। पहली नजर मा ओ, मोर मन मा समाए। ज्ञान, हाँ, पूजा। ते जात हस ज्ञान? हाँ, पूजा, मैं जात हूँ यार। ज्ञान, ते जाए बर जात हस, लेकिन ये पूजा ला भुला तो नहीं जाबे ना? पूजा? अरे मैं तोला अइसे कइसे भुला जाहूँ रे पगली? अरे मैं तोला जिंदगी भर नहीं भुला सकूं पूजा। ज्ञान। हाँ पूजा। मोला तो अभी तक भरोसा नहीं हे ज्ञान। पूजा, तोला अभी तक मोर ऊपर भरोसा नहीं हे? हाँ। अरे भरोसा रख पूजा, भरोसा रख यार। अरे मैं तो तोला अपन से ज्यादा चाहथों पूजा। अरे मैं तोला पल भर नहीं भुला सकूं। ज्ञान। हाँ पूजा। मोला तो अभी तक भरोसा नहीं हे ज्ञान। तोला अभी तक मोर ऊपर भरोसा नहीं हे। हाँ। वाह रे पगली वाह, सुन तो पूजा। का हो गे? अरे ये फूलों से नहीं, कांटों से पूछिए। अरे ये फूलों से नहीं, कांटों से पूछिए, मैं यार तुमसे कितना प्यार करता हूँ। मुझसे नहीं, मेरे दिल से पूछिए। दूर से नहीं, नजदीक से पूछिए। दूर से नहीं, नजदीक से पूछिए। मुझसे क्या, पूरा पब्लिक से पूछिए। सुनत हस पूजा? हाँ। अरे पगली, अरे ते तो मोला कथस यार, लेकिन मोला तो तोर ऊपर भरोसा नहीं हे पूजा, तोर ऊपर। काबर? अरे यार, मोला तो ऐसे लगथे। कैसे लगथे? अरे तै मोला दीवाना बना के छोड़ देबे तैसे लगथे। दीवाना बना के दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवानी बना के, दीवानी बना के, दीवानी बना के मोला छोड़ देबे का गा। नदिया म डोंगा ल बोर देबे का गा। नदिया म डोंगा ल बोर देबे का। ये बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। नदिया म डोंगा ल बोर देबे का। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। आई, सुनत हस या बहिनी, ज्ञान ह तो चल दिस या, अउ ज्ञान के जाए के बाद ना, मोला अब्बड़ सुन्ना सुन्ना लगत हे या। आई, घर डहन जात हों, मोर माँ बाबू मोला देखत होही या। ये दई पूजा। माँ, मैं नहा के आ गेंव माँ। देख या। मोर पूजा बेटी कैसे नहीं आत हे, तोर रास्ता दिखत नहीं वो? सुनत हस माँ? हाँ पूजा। मोर वहाँ के सहेली मन हे ना, तेमन अपन लगड़ लगड़ के नहात रहिस हे माँ, तेकरे सेती देरी हो गे वो। ये दई, सुनत हस या? हाँ माँ। आज मोर पूजा बेटी शहर बड़े बर जाही कहिके तैयारी ला कर डरे वो। मोर तैयारी ला कर डरे? हाँ पूजा। त मोर बैग ला लान न वो। ले लात हों वो। पूजा बेटा। हाँ बाबूजी। ते साड़ी पहिर जात बेटा। हाँ गा। अच्छा मन लगा पहिर बेटा। अउ मोर नाम रोशन करे बेटा। बाबूजी, ते बात के बिल्कुल भी चिंता मत कर गा। देख पूजा। हाँ माँ। आज ते हा ए गंवई गाँव के लइका हरस या। हाँ माँ। शहर पढ़े बर जात हों माँ कहिके जात हस पूजा। हाँ माँ। तैं अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे बेटी। माँ, मैं अपन रास्ता में आहूँ अउ अपन रास्ता में जाहूँ माँ। हाँ पूजा, अउ गाड़ी मोटर के देख के बिल्कुल आबे जाबे वो। हाँ माँ। आई गंवई गाँव के तैं हर भैया। जाबे पूजा मोर पढ़े ला जाबे। जाबे पूजा मोर पढ़े ला जाबे। गंवई गाँव के तैं हर भैया। गंवई गाँव के तैं हर भैया, पढ़े बर शहर जाबे। जाबे पूजा मोर पढ़े ला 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 जाबे। सुनो, सुनो, गांव वाले हो, 50 साल से 60 साल तक के इहाँ डोकरी डोकरा होही, ओला आंगनवाड़ी में पोलियो पियाबा ले जाना हे, हे हो। सुनो, सुनो, कातरो गांव वाले हो, ये गांव ला नशा मुक्ति गांव बनाना हे। दारू बेचना, बनाना सख्त मना हे। पीना चालू रही हो। अरे कोतवाल, ओए। कइसे बुनियादी करथस? का हो गे? दारू बेचना बनाना मना हे। मना हे। अउ पीना कइसे चालू रही? तोर दिमाग खराब हे का? कइसे? अरे बनाना बेचना मना रही, त थोथना ल पीही। बताना चाहिए ना। समझना चाहिए ना। अगर कोई पी खा के हुल्लड़ करही, पूरा नाचा के पइसा ल भरही, कोतवाल के दू डंडा परही, सीधा अंदर। मैं हा बहुत कमीने किस्म का कोटवार होता हूँ। क्या होता हूँ? बहुत कमीने किस्म का। दूध को दूध, पानी को पानी, ऐसा करता हूँ। चलना चाहिए ज्वाला सिंह के पता में। तोरे कहाँ के लेदरा, जगह भुइयां नी देखत हे भैया। मर गे दादा। जागे, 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 जागे। निके खड़े खड़े सुता जहू हो। ज्वाला सिंह नाम के डाकू हत्यारा निकले हे, निकले हे, निकले हे, हे हो। का बताओं रे गुठलू, साले कोतवाल के मुंह में पेरा भूसा नहीं जाता है। तेरे कहा के अंधरा कोतवाल अंते तंते पारता है बे। अबे, इतना मार मार मारूंगा बेटा, तेरा चीची निकल जाएगा। ए, अबे, झूलेलाल को धमकाता है बे। क्या? इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा। क्या? लाश खा जाऊंगा। अबे, तेरे कहाँ के, मेरे कहाँ के, मैं कौन होता हूँ, काकर होता हूँ, तेरे को अता पता है रे? हाव, हाव, ते कोन होथस? हाँ। काकर होथस? कोतवालिन के कोतवाल होथस। मर गे रोगहा, वो तो होता हूँ मैं कोतवालिन के कोतवाल, लेकिन कोटवार, कोर्ट अने अदालत कचेरी, वार अने सैनिक लगाहूँ बेटा, सुधर जाबे। एकर चक्कर में रहना नहीं है दादा। हम जात हन ज्वाला सिंह के पता में। चल बेटा कोतवाल, दौड़ो, दौड़ो कोतवाल, दौड़ो, दौड़ो कोतवाल। मर गे दादा, ये दाई, बांच गेस रे कोतवाल, कर्रा। सर्रा कटोरी फेंका गे दादा। ये एक्सीडेंट करइया कोन होही रे? या, ये हा काकर बसिया रे? ये ला कांदी भूस में लेगो। नोहे दादा, ये काकर मन बसिया हे? क्या बताओं रे, क्या जोरदार हे दादा, क्या बम हे रे, क्या बताओं। दिल मोहनी वो दीवानी गोला, अरे दिल मोहनी वो दीवानी गोला, धक्का मार के तैं हर मोला। अरे दगा देके मारे बांध टूरी वो छतिया ला, दगा देके मारे बांध टूरी वो छतिया ला। कुदुर कुदुर कुदुर। कहा के तोला हरिहर सूझे रे दोकहा, का बताओं रे दोकही, माँ कसम। मोर तलवा ल चाट। ये चिरई के गोड़ टूट गे, कहाँ पाबे? इडियट, बाटका, सूटकेस, अलमारी, गोदरी, चद्दर, कथरी। अरे नहीं तो तोला हरिहर सूझे रे दोकहा। तोला पियर सूझे हे रे रोगहा। का बताओं रे, एकर जगह म कोई दूसरा रहतिस ना, अइसे लगातेंव सीधा लाइन में आ जातिस। तोरे काहे के चकचकही, एक लगाहूं तीन चार परही। अय्या, तोरे कहाँ के बोटरी, तोरे कहाँ के चुचरी। क्या बोला, क्या बोला? क्या बोला कथे? लगाऊंगा एक। दूंगी ना मैं भी दो चार। मैं भी दूंगी ना छह सात। ये मन कैसे करी रे? अरे हंस मत पगली, अरे प्यार हो जाएगा। अरे हंस मत पगली, प्यार हो जाएगा। वैक्सीन लगा ले, कोरोना हार जाएगा। आम पाके पीला, टमाटर पाके लाल। वाह रे। आम पाके पीला, टमाटर पाके लाल। मार के दादा। एक बार पप्पी दे दे गोरी, बाजू वाले गाल। मर गे रोगही रोगहा हो। इकर मन के गदबिद गदबिद प्यार चलत हे, तभे मोर पासू डहर परत हे। अजी लिखता हूँ पेन से, अजी लिखता हूँ पेन से तो सिहाई अटक गया। माँ कसम ये टूरी हा, ये टूरा के साथ में भटक गया। अजी आया हूँ कातरो, हो गए अटकन। अजी आया हूँ कातरो, हो गए अटकन। माँ कसम ये टूरी हा, कोटवार ला दी दू चटकन। का बताओं रे चकचकहा, ते साले पेराथस। ते पदोथस। ते हा बिटोथस। ते अस्कटाथस। चुप! का बताओं रे? क्या बोला, क्या बोला? तोरे कहाँ के चुरचुटिया। चुप बे। मर गे दादा हो, टूरी मन साले मन बेसाले कथे। उल्टा चोर कोतवाल को डांटे। ओ लड़की। क्या है? अभी लेके जाऊंगा, पता चल जाएगा। कहाँ लेके जाओगी? अरे, मैं कौन होता हूँ? कौन हो? तोर मौसी के डौका। दिमाग खराब है क्या? अरे, मैं गांव कोटवार होता हूँ। ओ, सॉरी कोतवाल भैया। खुशी रह। बने बने जीबे, खाबे, कमाबे। अरे, तेहा काकर टूरी अस ओ? मेरे को पूछे भैया? हाँ। मैं तो गणपत की लड़की हूँ। अरे, ते गणपत के टूरी अस ओ? हाँ भैया। तोला पिकी रहे तब के देखे रहे हंव। अब कांदा हो गे का? तोर दाई ददा मन का खातू डारिन वहा, ढेकरा कस बाढ़ गे। कहाँ जात हस वो? मैं तो कॉलेज दुर्ग जा रही हूँ भैया। पढ़े बर कॉलेज जात हस वो? हाँ भैया। त तोर संग में कोन कोन हे वो? कोई नहीं है, कोई नहीं है। अरे। एकर मौसी तो मंडई देखे ल गे हे। अरे। वाह रे लरा जरा वाले। वाह रे मड़ई लड़ई वाले। तोर संग में कोनो नहीं हे कथस वो? हाँ भैया। ये रास्ता बहुत खतरा रास्ता है। वो कैसे भैया? इही रास्ता में ज्वाला सिंह के आना जाना चलथे हो। भैया, हाँ। ये ज्वाला सिंह कौन है भैया? ये टूरी ल पता नहीं है, ओकर काम है वो सीधा सीधा मारना काटना। सुनो ना भैया। हाँ। आप ज्वाला सिंह के बारे में बताए ना, मुझे बहुत डर लग रहा है भैया। ये दाई। चलो ना भैया, बस स्टॉप पे छोड़ के आ जाना भैया। कल नहीं हे दादा, ये लइका हा पढ़इया लइका हे। मैं होथों गांव कोटवार, मोरो फर्ज बनथे, ये टूरी पहुंचा देथों बस स्टॉप। ले चल। चलो भैया। अरे लड़की डर गई। हटा न कहियो। अरे कहियो चले गए छोरी। लगता है इस इलाके में हम कहीं 25 साल के बाद पहुंच चुका है तो। अरे हमने इस इलाका का वादा किया था। पूजा किसी का होने नहीं देंगे। पूजा होगा तो सिर्फ जाटू ज्वाला सिंह का होगा। और हमने उसी दिन से तय कर लिया, मरने का नाम जगह। डकैती, डकैती, डक का कम। जो हमसे टकराने की बगावत की है, अगर सामने होते, साला टुकड़े टुकड़े कर डाल। कौन है रे? यहाँ कोई नहीं दिखाई दे रहा। पीछे मुड़ने से पता चलता है। ओ! ते है लड़की, क्या हसीन है। और जवान भी है छेरी। ऐसी लड़की हमारे जिंदगी में ही गया तो साला जिंदगी संवर जाएगी। आजा रानी, मेरे बाहों में आजा। नहीं होगा, आना पड़ेगा छोरी, मेरे बाहों में आना पड़ेगा। अरे लड़की। जरा भी चलने की होश नहीं है बे। इतनी बड़ी नौजवान लड़की को धक्के मारते है कमीने, तुझे तो साले चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। पागल जैसा हंसता है साला। कूदा पहाड़ निकला चूहा। अरे ये जबान संभाल के बोल साले, वरना बत्तीस दांत झड़ा सकता हूँ। ओ, तो साला हमारा बत्तीस दांत झड़ाएगा। ना ही पैदा हो और ना ही कभी लगा हरामखोर। अरे ये, अरे शेर का बच्चा शेर ही कहलाता है हरामखोर। ओ। अरे शेर का बच्चा शेर ही कहलाता है हरामखोर, बिल्ली नहीं। अबे वो शेर है, जिस इलाके में चलता इलाका खामोश हो जाता है। अरे ये, अरे गीदड़ का मौत आता है हरामखोर। अरे गीदड़ का मौत आता है हरामखोर। गीदड़ जंगल छोड़कर कहीं शहर के ओर चल पड़ता है। अबे गीदड़ की औलाद, तेरे रिश्ते में साला तेरा बहन है क्या बे? अबे ये, अरे प्यार सच्चा हो तो वक्त भूल जाता है हरामखोर। अरे प्यार सच्चा हो तो वक्त भूल जाता है हरामखोर। आसमां लाख ऊपर हो पर झुक जाता है बे कमीने। ये साला हमें झुकाएगा? अबे, पत्ता हिलने से पहले ही पेड़ काट डालते हैं। यहाँ से चला जा बच्चा, वरना इतना टुकड़ा करूंगा साला, लाश पहचान में नहीं मिलेगा। अबे, वरना तू मेरा क्या कर लेगा? क्या कर लूंगा? क्या करेगा बे? साला टुकड़ा टुकड़ा काट डालूंगा। साले, तू मुझे काटेगा बे? अबे साला! कौन माई का लाल है? साले कोटवार से पंगा लेगा? सामने आके बता बेटा, मार मार के चटनी बना के खा जाऊंगा हरामखोर। कौन है रे बेवकूफ? साला मामूली कोटवार समझा है बेटा, भाग गया साला। कब तक के भागे भागे फिरोगे बे? कोटवार के हाथ में आ जाओगे बेटा, मजा बताऊंगा हरामखोर। साला ऐसे पता नहीं, साला। अबे, कोटवार ला धमकाने वाला कौन होता है बे? मारो तो साले। तू साला कोतवाल है रे। साले छिथा जाबे रे। अबे! मारने आया है साला ये। कोन हस रे? अबे ज्वाला सिंह को मारेगा। बेटे, ये दादा। आज तक कोई नहीं बचा है जो ज्वाला का निशाने से बच के भाग जाए। दादा। जरा हिला तो समझो। नहीं, नहीं। वही मारे जाएगा। मत ढीलो, मत ढीलो। डरता है? एको ठन ला मत ढीलो दादा। आ जाओ हमारे पास। ओ दादा। ओ। ओ दादा। क्या? मैं हा कहींच नहीं करे हों। कहीं नहीं किया है? जी, जी। अबे जरा याद करो, तू ना होता साला उस लौंडे को वही काट डालता हरामखोर। तूने हमारे रास्ते में आकर साला अच्छा नहीं किया हराम। मोला बचाओ ना वो दाई हो। मोला बचाओ ना दादा। कोई है? साला यहाँ कोई नहीं है। ज्वाला जी, मोर से बहुत बड़े भूल हो गए। भूल हो गया? जी। इसका प्रायश्चित करोगे कोतवाल, तब मैं तुम्हें जीना दूंगा। जी, जी। अगर तू हमारे साथ रहोगे, जी। तो मैं तुम्हें मालामाल कर दूंगा। क्या? क्या मैं मालामाल हो जाऊंगा? करोड़पति बन जाओगे। अरे बाप रे, मैं करोड़पति हो जाऊंगा। अगर ये बात है ज्वाला सिंह, अच्छा। तो मैं एक बात क्या, 1000 बात मानने के लिए तैयार हूँ। ये हुई ना बात। जी, जी। लेकिन यहाँ नहीं कोतवाल, चलो आहिस्ता आहिस्ता हमारी गोदाम की ओर। जी, जी। अपना भी एक साथी है रे। जी सरकार। आ जाओ पीछे। अगर ये दुश्मन के बात ला नहीं मानत हों, ते मोर जान के खतरा है, लेकिन नहीं रे ज्वाला सिंह, मैं भी कोई मामूली कोटवार नहीं हूँ बेटा। एक दिन तोला थाना के अंदर नहीं थसड़ूंगा ना, तो मेरा नाम भी किशन कोतवाल नहीं। चलो सरकार। मर गे दादा। ज्ञान ह तो मोला 12 बजे के टाइम दे रहिसे या, लेकिन 12 नहीं, 12:30 होय बर जात हे। ज्ञान के अभी तक पता नहीं। लगथे, ज्ञान मोला धोखा दे दिस तइसे लगथे। ज्ञान, तें तो वादा करे रहेस ना ज्ञान, कि साथ जीबो अउ साथ मरबो कहिके। आज तोर वादा के का होइस ज्ञान? ज्ञान, एक बार, एक बार तो लौट के आ जा ज्ञान, आ जा ज्ञान, ज्ञान। आजा बे, आजा ना, आजा बिदेसिया, आजा बे रे। आजा बे, आजा ना, आजा बिदेसिया, आजा बे रे। आजा बे मोर सैया बिदेसी, आजा बे। आजा बे मोर सैया बिदेसी, आजा बे। आजा बे, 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 आजा बे। आजा बे मोर सैया बिदेसी, आजा बे। आजा बे मोर सैया बिदेसी, आजा बे। आजा बे, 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 आजा बे। पूजा, अरे तें मेर कतिक बेर के आके खड़े हस पूजा? अरे यार, अइसे का होगे? काबर नाराज होगे रे पगली? अरे यार, लड़की मन छोटे छोटे बात बर नाराज हो जाथे अउ छोटे छोटे बात बर यार मनाए बर लग जाथे। सच में नाराज होगे? अरे पगली, अरे छोटी सी बात बर तैं नाराज होगे? पूजा सुनत हस, वास्तविक में तैं नाराज होगे यार। लगथे यार कि वास्तविक में पूजा नाराज होगे तइसे लगत। पूजा सुनत हस, अरे पगली, अरे पहले तो आज यार, अरे ये तोर चेहरा कमल के फूल बराबर खिलखिलावत रहय, लेकिन मुरझाए काबर हे? अरे तोला कोन का बोल दिस, का होगे, काबर नाराज होगेस रे पगली? अरे यार, वास्तविक में तैं मोर से नाराज होगेस? पूजा सुनत हस? अरे मैं तो यार तोर बर एक बहुत बड़ी खुशखबरी लाय हंव पूजा। पूजा सुनत हस? पूजा सुन ना, पूजा सुन ना यार, सुन ना। अरे यार, अरे मैं तो सोचत रहेंव कि ये लड़की मोर से मजाक करत हे का करके, लेकिन मजाक नहीं रे दोस्त, लगथे यार ये लड़की बदल गे तइसे लगथे। पूजा, अरे वो दिन ला याद कर रे पगली, वो दिन ला। जे दिन तैं मोर साथ वादा करेस, वो दिन ला तो याद कर। तैं तो कहे रहेस पूजा, जिंदगी भर साथ निभाहूं ज्ञान करके, लेकिन तोला आज का होगे पूजा? अरे तैं तो 6 महीना में बदल गेस रे पगली। वाह पूजा वाह, अच्छा करेस यार, आज तैं गरीब लड़का के दिल में खेल के खिलौना समझ के फुटबॉल की तरह लात मार के रख देस पूजा, मार के रख देस। वाह पूजा वाह, अरे मैं तो तोला एक पढ़े लिखे अच्छी लड़की समझत रहेंव पूजा, लेकिन यार तैं तो घटिया से भी घटिया लड़की निकलेस। अउ तोर जइसे लड़की ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए पूजा, मर जाना चाहिए। वाह पूजा वाह, अच्छा करेस यार, आज तैं ये ज्ञान ला छोड़ के अउ कोई दूसर ज्ञान अपना लेस। अच्छा करेस पगली, अच्छा करेस। अरे लगत हे रे पगली। अरे जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। अरे जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। और मुनकर हो जाए त इनकार मत करना। अरे निभा सको तो निभा लेना मेरे दोस्तों, वरना किसी का जिंदगी बर्बाद मत करना, मत करना। आज तो मोर जिंदगी बर्बाद करके रख देस पगली। आज मैं ये तोर गली में मुंह दिखाए के काबिल नहीं हंव पूजा। माटी होगे अभी तो मोरो। येहू जीना रे तोरे बिना रे संगी, तोरे बिना रे, तोरे बिना रे संगी, तोरे बिना। ज्ञान, ज्ञान, मैं तो तोसे मजाक करत रहेंव ज्ञान। लेकिन मजाक अइसे ढंग के नहीं होय पूजा। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। मोर मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। मोर मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। ए तोरे कोती लगे रहिथे ध्यान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। मोर मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। मोर मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। ए तोरे कोती लगे रहिथे ध्यान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। मैं ये नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। मन मा तैं समाए वो, बुदबुद ला तैं बिथराए वो। ए तोरे कोती लगे रहिथे ध्यान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छुटा के परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छुटा के परान। तेरे पापी हत्यारा लेके आज मोर ज्ञान के हत्या कर देस रे कमीना। देखो जा तो बेटी पूजा ला अपनाहूं कहिके, लेकिन ये पूजा तो कभी अरे पकड़ बना। पकड़ो, पकड़ो, पकड़ रहे हैं हरामखोर। भाग गई लड़की। भाग गई, भाग गई। अबे इसका पीछा करो। जी सरकार। चलो सेक्रेटरी। चलो। हे माँ, हे माँ जगदम्बे, ये कैसा लीला है माँ? हे माँ जगदम्बे, तैं तो पापी के नाश करइया अस माँ। अबे बोले। कहिए। सेक्रेटरी किधर गया रे? मालूम नहीं सरकार। लेकिन तैं का देखत हस माँ? ये लइका के प्राण ला बचा लेबे माँ। अरे सेक्रेटरी। जी। यहाँ क्या कर रहा है हरामखोर? सरकार, आपके मनोकामना बर, अच्छा। ये देवी से मन्नत मांगत हों सरकार। देखा रे मुनीम। जी। हमारे लिए देवी से मन्नत मांग रहा है। जी। माँ जगदम्बे। जगदम्बे। इसकी मन्नतें पूरी कर दे। बोलो जगदम्बे मैया की जय। जय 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 जगदम्बे मैया, तेरे दम से है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचावे माँ। जय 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 जगदम्बे मैया, तेरे दम से है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचावे माँ। जय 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 जगदम्बे मैया, तेरे दम से है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचावे माँ। जय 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 जगदम्बे मैया, तेरे दम से है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचावे माँ। जय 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 जगदम्बे मैया, तेरे दम से है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचावे माँ। अरे चलो गा, का करबो संगवारी हो, आज ये तुंहर गांव में नया नया पोस्ट में ना हों। छत्तीसगढ़ के कोरा म बसे बड़ सुग्घर हवे गांव जी। छत्तीसगढ़ के कोरा म बसे बड़ सुग्घर हवे गांव जी। पहली पोस्टिंग में आवत हों संगवारी हो, कातरो हे गांव जी, कातरो हे गांव जी। त संगवारी हो, ये क्षेत्र में नया नया हों, हमर कोनो पहचान के नहीं हे। हाँ, लेकिन वो सामने ठेला वाला भैया दिखत हवे ना, ओकर से पता पूछ सकत हों। जय राम जी ठेला वाला भैया। जय राम भैया, जय राम। ए, ज्ञान सिंह मंडावी घर के तरफ हे भैया? अच्छा, ज्ञान सिंह मंडावी के पता पूछे? हाँ। ज्ञान सिंह मंडावी के घर तो ए तरफ नहीं हे भैया, आप ला आगे जाए ल पड़ही। अच्छा, के किलोमीटर पड़ जही भैया? करीब 1 से 1.5 किलोमीटर पड़ही भैया। ले ठीक हे भैया, चलत हों। तो का काम लेके आव भैया? अरे भैया, ज्ञान सिंह मंडावी के पुलिस विभाग ले ज्वाइनिंग लेटर आहे। अच्छा, पुलिस विभाग से ज्वाइनिंग लेटर आहे। हाँ। चलो अच्छा हो जाही भैया, कोई गरीब आदमी के उद्धार हो जाही। ले ठीक हे भैया, हाँ, हाँ। अरे यार, अइसे लगथे लइका कोनो मर्डर कर दे हे। अउ कापी पुस्तक भी फेंकाय संगवारी हो, अउ एकर कापी पुस्तक ला देख के लगथे पढ़इया लइका हे तइसे। मोला एक काम करना चाहिए संगवारी हो, एक लइका के तीर में जाना चाहिए अउ पता लगाना चाहिए कि हरे कोन, एकर नाम का हे अउ एकर गांव का हे। पानी, पानी। अरे यार, ये कापी में तो ज्ञान सिंह मंडावी के नाम लिखाय हे, अब मोला वही लइका के पास लेटर पहुंचाना रहिसे। एक काम करथों संगवारी हो, ये लइका पानी पानी कहाथे, ते लइका ला पानी पिला देथों। काबर कि सियान मन एक ठन बात बोले संगवारी हो, प्यासे को पानी पिलाना और भूखे को भोजन खिलाना और अंधा को रास्ता दिखाना पुण्य के काम हे करके। अगर ये लइका ल दो बूंदी पानी पिलात हों ना, कम से कम भगवान तो नाम लिही। पानी, पानी। साला पकड़। भग गई। भग गई। भग गई, भग गई। भग गई, लड़की भग गई। जी। भग गई। तितली है साली तितली। जी। उड़ के जाएगी कहाँ मुनीम? भग गई। वो तो हमारे पास आएगी। ओ सरकार, ओ लड़की कहाँ आएगी? क्या? प्यार दे बर आ रहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आ रहिस, इनकार होगे जी। टूरी कांदा भाजी खा के फरार हो गे जी। किस लड़की की बातें कर रहा है फरार होने की? वही लड़की भग गई, भग गई। भग गई? पल्ला भग गई। बच के जाएगी कहाँ मुनीम? जी? क्या तुम्हें पता है रे? हमरा के नहीं के पता सरकार। पता नहीं है? नहीं। अबे किसे पता है रे? मालूम नहीं। अबे सिगरेटी। जी, जी सरकार। क्या तुम्हें पता है रे? अरे हटाओ ना ऐसे लड़कियों को। अबे मुझे लड़की चाहिए सिगरेटी, पता है या नहीं? मालूम नहीं सरकार। मालूम नहीं? जी। अबे किसे पता है रे? मालूम नहीं सरकार। मालूम तो करना पड़ेगा मुनीम। साला इसे पता है। बेटा, बेटा, नहीं तो साला यही मारा जाएगा। बतात हों सरकार, बतात हों। बताओ फिर। वो लड़की, वो लड़की। अच्छा। वो लड़की। अबे लड़की, लड़की कहते रहोगे कि बताओगे? वो लड़की ग्राम कातरो की लड़की है सरकार। क्या अच्छी तरह से मालूम है? जी, जी। अबे देरी का है, ले चलो उसके घर पे। सरकार, दिमाग से काम लो, दिमाग से। वो कैसे रे? दिमाग से काम लेने से काम बनता है। ऐसा क्या? एक काम करो सरकार, यही कहीं पुलिया है। अच्छा। वहाँ जाके घुस जाओ। ओ, कहीं भागने का इरादा तो नहीं है? नहीं सरकार, गांव में लड़की है या नहीं, पता लगा के आ रहा हूँ सरकार। ये हुई ना बात। अबे मुनीम। कहिए। चलो यहीं कहीं छुप जाते हैं। जी सरकार। चलो जी। आज हमारे ग्राम कातरो में आके बेटा, ते लोग ला कतिक दिन तक के परेशान करबे, अत्याचार करबे, हरामखोर। अभी अच्छा मौका है संगवारी हो, सीधा सीधा मचांदुर चौकी थाना में फोन लगाता हूँ बेटा, तेरे को सीधा अंदर कराता हूँ। तेहा लोग ला कतिक दिन के परेशान करबे रे हरामखोर। फोन लगाना चाहिए यार। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, X, Y, Z। Hello. हाँ, हेलो। हाँ। जी। आप मन जेकर करा लगात हो, हाँ, हाँ, हाँ। ओ ह टट्टी डब्बा धर के बहिर गे हे। मर गे दादा, मर गे दादा हो। मैं लगात हों थाना में, ये कहाँ जात हे टट्टी डब्बा वाले में। एक ठन कोई नंबर गलत होइस ना, काकरो रहे मोबाइल में पहुंच जाथे दादा। कोई बात नहीं है, एक और नंबर है साहब के, उसमें लगाना चाहिए यार। 8959794920। मर गे रे, ये कहाँ लग गे हे? ये मोबाइल ला मैं तरिया म फेंकहूँ अब। भगवान कसम, ये मोबाइल ला कुचरहूँ मैं, हाँ। मार खवा डरिस। हेलो। हाँ, हेलो। हेलो, कौन? हाँ, मैं किशन कोटवार बोलता हूँ साहब। अच्छा, किशन कोटवार, कहाँ से? ग्राम कातरो से साहब। अच्छा, बोलो कोटवार। आप मन हर ज्वाला सिंह ला पकड़ना चाहत हो ना साहब, वो हमर गांव में पहुंच चुका है साहब। अच्छा, तुम्हारे गांव में पहुंच चुका है? जी साहब, अगर उसको पकड़ना होगा तो बहुत जल्दी तत्काल आ जाओ साहब। अच्छा, एक काम करना कोटवार। जी, जी। तुम गांव वालों के साथ मिलकर ना उसकी निगरानी में रहना, हम लोग तुरंत आ रहे हैं। देरी भर बिल्कुल मत करहू। अरे, देरी नहीं होगा, पूरे टीम लेके आ रहे हैं ना। ठीक है साहब, मैं उसको नंगत भुलवा के रखूंगा। ओके, बाय, टाटा। अब कहाँ जाएगा ज्वाला सिंह मुनीम? आज हमारे ग्राम कातरो में होगा तेरा खूनी। ओ मुनीम! ओ, आ गए सेक्रेटरी, आ गए, आ गए। लड़की के पता मिलल बाड़ू? अरे हो, पता मिलल बाड़ू। सरकार, लड़की के पता मिलल बाड़ू। अब खाबो लाड़ू। अबे सेक्रेटरी, क्या खबर लाया सेक्रेटरी? जी। अबे ये तो मेरा दिल जीत लिया रे। फिर हो जाए। हो जाए हंगामा। अबे मुनीम। कहिए। चलो हंसते गाते चलते उसके घर पे। जी। जरा पूछो तो है या नहीं? पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, ऐसी बेकरारी है, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, तुमसे दिल लगाने की सजा है। पूछो जरा पूछो मुझे। वही भाभी के याद आ रही सरकार। भाभी की यादें आ रही है? जी। अबे मुझे भी यादें आ रही मुनीम। अबे सेक्रेटरी। जी सरकार। कैसा इलाका सूना सूना लग रहा है रे? जब से ये इलाका में पहुंचे हो ना, अच्छा। तुंहर नाम लेके ये इलाका ह खामोशी रथे। खामोशी कहीं और है सेक्रेटरी। सरकार, कहीं हमारा दुश्मन पाछे पड़ा हुआ है। लग तो रहा है। एक काम करना होगा सरकार। वो क्या? मैं इधर देखभाल कर रहा हूँ। अच्छा। चले जाओ गांव के अंदर। ये हुई ना बात। जी, जी। अबे मुनीम। कहिए। मौका अच्छा है। जी। चलो अंदर चलते हैं। चलो सरकार, चलो। अब हमारे ग्राम कातरो से भाग के कहाँ जाएगा दुश्मन? अरे मुनीम। कहिए। मुनीम। जी। जिस लड़की का हमें इंतजार था, तलाश थी। अबे वो सामने खड़ी है रे। जी। क्या करे मुनीम? सरकार, मौका अच्छा है, उठा लो, उठा लो। उठा ले। हाँ। आजा मुनीम, उठा लेते हैं, मौका अच्छा है। अरे लड़की, पकड़, पकड़, अबे पकड़। अरे पकड़, पकड़, पकड़। साला बुढ़िया को साला पकड़ नहीं सकता हरामखोर। पकड़े, छी, छी। अरे बुढ़िया। पकड़ मुनीम, पकड़। बुढ़िया, समझा दे तुम्हारे लड़की को। महलों में राज करेगी बुढ़िया। अरे ओ बुढ़िया, पकड़ मुनीम, पकड़। बुढ़िया, अगर तुम्हारे लड़की मेरा ना हो सका तो किसी का होने नहीं दूंगा बुढ़िया। ना किसी की भाई की बहन बनने दूंगा इसे, और ना ही किसी की औरत। ये लड़की मेरी रखा। ज्वालाजी! खबरदार, लड़की ला हाथ लगाथस रे दुश्मन। ये लड़की तुम्हारा क्या बिगाड़ा है रे? पगला गया क्या रे? सठिया गया सरकार। ये लड़की ला बाजार में बिकने वाला चीज समझा हरामखोर। हाँ, वो बिकने वाला चीज। जो चाहे सो कर ले कमीना। अबे! तोला तो भरे तरिया म पानी नहीं मिले हरामखोर। अब तुम्हारा काल आ गया ज्वाला सिंह। अरे मुनीम। जी। साला जिस थाली पे खाता उसी थाली पे सोता। हाँ, नहीं चाहिए तेरा काला धन अब एको कनी ज्वाला सिंह। चाहे आज मेरा प्राण चले जाए दुश्मन, लेकिन पाछे नहीं हटूंगा रे हरामखोर। मुनीम। जी। मरेगा साला, हम दोनों के हाथों से मरेगा। मारेंगे, भूंजेंगे। कोतवाल का चालाकी नहीं देखा है हरामखोर, जरा पीछे सोच। पर नारी अति सुंदरी मत लगाओ अंग। रामायण का बात बता रहा है साला। अबे, पर नारी अति सुंदरी मत लगाओ अंग। रावण के 10 शीश कटे। अच्छा। पर नारी के संग। पर नारी अति सुंदरी। क्या बात है मुनीम? दूसर घर बैठ न जाए। ओ। पर नारी से प्रेम करे। अच्छा। ओह बैकुंठ तरत जाए। हाथ ऊपर कर साले, वरना गोली चला सकता है। क्या समझते हो? कितने दिन तक ये छिपे छिपे रहोगे हरामखोर? आ गया भूत पहाड़ के नीचे। इंस्पेक्टर, आप सोच रहे कि तू मुझे पकड़ लिया? और नहीं तो फिर क्या रे? ये आपका भूल है इंस्पेक्टर। क्या भूल है? अरे वो कैसा भूल है? पीछे मुड़कर देखो इंस्पेक्टर, हमारा जैसा और साथी खड़ा है। क्या? पीछे और खड़ा हुआ है? अरे उसे भी नहीं छोड़ेंगे हरामखोर, एक एक करके पकड़ेंगे। हमारे इस छत्तीसगढ़ के हर कोने कोने पर फोर्स लगा हुआ है। अरे कोई कहीं नहीं जा पाएगा। हाथ ऊपर, कोटवार। जी साहब। लगाओ हथकड़ी। हरामखोर, हमारे ग्राम कातरो में आके लोग ला परेशानी करबे, अत्याचार करबे, हरामखोर। हमारे गांव के एक एक आदमी को बुलाऊंगा, मरवाऊंगा बेटा। साले तोर डौकी लइका हवे कि नहीं बे? ये का रास्ता बना हस बे? ये का रास्ता बे? साले हमर गांव कातरो के लड़का मन ला बिगाड़बे का बे? छोड़ दे बेटा, अगर मेरे हाथों में हथकड़ी ना होता, हाँ। यही काट डालता। अबे ये, बहुत बड़ी बात करता है साले हरामखोर, शर्म नहीं आता बे कमीने। साला मामूली कोटवार समझत हे बेटा, आगा। साला हरामखोर, के बे? तुम्हारा साथी कहाँ है रे? हाँ लल्ला। अरे ये क्या है यार? अरे यार, ये मुनीम है या कहीं सामान का गट्ठा तो नहीं है? मुनीम है, उठाओ साले हरामखोर को। ये साले कैसे टिंग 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 करथे साहब? येला ऐसे करतेन का साहब? कैसा करना पड़ेगा कोटवार? येला मड़ई के बासी तिहार म बिहने जमाथों साले ला। क्या करोगे? एकर बर एक बोझा पेरा लाथों, पेरा। फिर? येला भूंजहूं साले ला। उसके बाद? भूंज बना के सीधा भाग मारा। अरे क्यों मजाक करते हो यार? मजाक करने का अपने पास समय नहीं है। जी। इस वक्त हमारी मिशन खतरे में। उड़ाओ साले हराम। ए, साहब ह चिल्लात हे तोला, अता पता नहीं है रे। उठो भाई कुंभकर्ण, उठो, तेरे रहते तक के इसको कोई फिक्र नहीं था। साले तोला कोन सिद्धो म उठाही बे? उठ बे! क्या जाएगा बेटा? अरे तुम कौन हो बे? सर, मैं मुनीम हूँ सर। मुनीम हो? जी। कितने दिन हो गए बेटा इसके साथ में काम करते हो? सर, 25 साल हो गए सर। 25 साल हो गया? जी। क्यों रे, तुम्हारा बीवी बच्चा है या नहीं? जी सर, बीवी भी है, बच्चा भी है सर, फिर भी शादी नहीं हुआ है सर। मजाक करते हो साले हरामखोर। कितने बच्चे हैं बे? सर, तीन बच्चा है सर। तीन बच्चा है? जी। और तीनों अच्छा रे? नहीं सर, एक लंगड़ा है, एक लूला है सर। अरे वो कैसा हुआ रे? सर, पैदाशी जन्म है सर। पैदाशी जन्म? जी। अरे पैदाशी जन्म नहीं हरामखोर, वो तुम्हारा कर्म का फल है। सर, आप मुझे इतना मत मारो न सर, चर्राता है सर। चर्राता है साला। चाहो तो इस वक्त तुझे टुकड़े टुकड़े काट के इस गंदे नाले में फेंक सकता हूँ हरामखोर, लेकिन वो मैं नहीं करूंगा। कोटवार। जी साहब। हवलदार, इधर आओ। जी साहब। सामने खुला वाला मैदान दिख रहा है? हाँ, जगह है ना साहब। वो मैदान पर ले जाओ और सबसे पहले इसकी वर्दी उतारना। वर्दी उतारूंगा, ठीक। वर्दी उतारने के बाद इतना मार मारना साले हरामखोर को। जी, जी। और गली घुमाते हुए जी साहब। थाना ले चलो, मैं इसे बयान लेकर आ रहा हूँ। जी साहब। हवलदार। जी साहब। इसके साथ में आप भी जा सकते हो। अब पता चलेगा बेटा। हाँ, मेरे को साहब ने बोला है, उसके हिसाब से तेरे को करना है, करना है तो एक बार में करना है। तैयार हो जा बेटा, नीचे उतारो। कोटवार के पाले में पड़े हो बेटा। अबे ले धर। समझ में आता है कि नहीं आता बे? जब एक बार में बोलता हूँ, का एक एक करके निकालोगे क्या बे? बाँचे खोचे को उतारो। ले अहू ल धर डार। हवलदार साहब। हाँ, बोलो। दू ठन ला उतारे ते उतारे हो। एला बस मत उतारो। एकर तरी में एको ठन नहीं है। अबे चुप! अउ ए ह काय बे? हे भगवान, तोर लीला अपार, मारबोन बोकरा, खाबोन शिकार। जय सिया राम। हे भगवान, तोर लीला अपार, मारबोन बोकरा, खाबोन शिकार, काली मानबोन मंडई के बासी तिहार। अबे चुप! डाल दूंगा बेटा सीधा अंदर पोटी के जात ले। हाँ। क्या समझता है बे? मेरा नाम सुना है बे? मेरा नाम है पोकटू राम हवलदार। हाँ। अच्छो अच्छो कर निकल जाता है हवा, फुस ले। हाँ। मैं रेंग देता हूँ, सुट ले। अबे चुप! क्या समझता है बे खुद को? This is very, very danger, यार। हाँ। Something, something, you know, is the हाथ ऊपर कर बे। साले गुठलू, लगाओ साहब, लगाओ। साला कब तक के भगे भगे फिरोगे बे? इधर दे। लगाओ साहब। हवलदार साहब। हाँ, बोलो। आप मन ह मोला कुकुर सकरी म काबर बांधत हो? ठीक पहचाना बेटा, ये तुम जैसे कुत्तों को बांधने के ही लाया हूँ रे। जी, जी। चल बेटा, तेरे को ले जाता हूँ। कहाँ ले जाहू साहब? तो थाना ले जाएंगे कोतवाल। अरे ए दादा, येला थाना वाना मत लेगो साहब। फिर कहाँ ले जाएंगे? येला साले सीधा काला पानी ले जाओ, काला पानी। ठीक है कोतवाल, इस हरामजादे को काला पानी ही ले जाते हैं। हवलदार साहब। हाँ, बोलो। आप मन ह मोला काला पानी मत लेगो ना। फिर कहाँ बे? मोला सिहावा नगरी डहन मउहा पानी लेगो। अबे चुप! क्या मिलता है बे वहाँ? मउहा पानी, मउहा के दारू मिलता है। अबे चुप! अबे ओए घोचू, पूरा बेकार है भाई ये आदमी। जी, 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 जी। हाँ ना। कोतवाल। ये हवलदार कौन से अच्छा आदमी, खर्रा खात हे साले। ओ। कोतवाल, इसके कबाड़ी से बाहर के लाओ। नाने चुन हे साले ह, अत लंघा हे। धर बे। साले, अभी थाना में जाबे बेटा। कोतवाल। जी साहब। अरे, ये घर वाला कोन हे, बुलाओ। बड़ा परेशानी हे दादा, कोतवाली बुता नो हे। ये डोकरी घा हावे गा। ये ईश्वरी बाई। काय गा? साहब ह बलात हे, चलो। साहब बलात हे? आओ। ले चल गा। चलो आओ जल्दी। ये ते आत हे साहब। नमस्ते साहब। नमस्ते। तुम ही हो घर वाली माँ? हाँ साहब। माँ, इसे पहचानते हो? साहब, येला मैं का पहचान सकथों साहब? देखो ना साहब, आज मार मार के हमर का हालत बना दे साहब। वास्तविक बात है माँ, अगर इस वक्त किशन कोटवार नहीं होते तो तुम्हारी वो हाल कर देते, किसी दुनिया मुंह दिखाने की काबिल नहीं रहती माँ। हाँ साहब। माँ, कोटवार होना तो किशन कोटवार जैसे कोटवार होना, जो कि इसके कब्जों में था, गुलामों में था, पर भी हमारे काम निभाने में कोई कम नहीं किया, तभी हरामखोर ने पकड़ में आया है। माँ, तुम्हारे यहाँ कितने परिवार हैं? साहब, हमर घर में हमन तीन परिवार हथन साहब। कौन कौन हो माँ? मैं हूँ, मोर पति अउ मोर साथ में लड़की साहब। क्या इस वक्त तुम्हारी पति घर में है? साहब, मोर तो पति रायपुर गे हे साहब। रायपुर गए हैं, क्या लड़की है? हाँ साहब। बुला सकते हो लड़की को? पूजा, साहब ला तू। नमस्ते साहब। नमस्ते, तुम्हारी नाम पूजा है? जी साहब। पूजा, इसे पहचानते हो? एला कैसे नहीं पहचानूं साहब? ये जो ज्ञान नाम लड़का के खून करे थे साहब। क्यों रे ज्वाला सिंह, पूजा जो कही रही है वो बात सच है रे? हाँ साहब, मैंने उस लड़के को हमेशा के लिए मिटा दिया साहब। लेकिन दोस्तों, लड़की लड़का मुझे नहीं पहचान पा रहा है यार, और ऐसे देवी जैसे लड़की को परिचय देना बहुत जरूरी है, क्योंकि मैंने इसी का ही सहयोग से आज इंस्पेक्टर हूँ। पूजा, अगर ज्ञान नाम के लड़का कहीं आ जाएगा तो पहचान लोगे? जरूर पहचान लूं साहब। पूजा, ज्ञान नाम के लड़का आपके सामने खड़ा हुआ है और कोई नहीं, मैं हूँ पूजा। ज्ञान! आये, अरे लकर धकर करो मत, नियम धियम से होही कस गा। साहब, तो आप हो साहब? मैं तो समझा था साहब कि आप इस दुनिया में नहीं होंगे साहब, लेकिन बचाने वाला ऊपर वाला है साहब। मैंने आपको पहचान लिया, कहीं आप मुड़माड़ी का ज्ञान तो नहीं है साहब? मुड़माड़ी का ही रहने वाला हूँ। साहब, आप मुझे नहीं पहचान रहे साहब, आपका दास जेठू कुम्हार हूँ साहब। क्या आप जेठू कुम्हार हो? हाँ साहब। लेकिन जेठू राम, जेल तो जाना ही पड़ेगा, क्योंकि बहुत बड़े अन्याय किया है। जाऊंगा साहब, मैं देशद्रोही बन चुका हूँ साहब। कोटवार। जी साहब। मैं इसे थाना ले चलता हूँ। कभू छोड़ना मत साहब। अगर इसके यहाँ कोई भी परिवार जी। अगर इससे मिलना चाहे जी साहब। तो थाना भेज देना, जी। हम मुलाकात करवाई देंगे। जरूर साहब, लेकिन ते बच के कहाँ जाबे साहब? हमू जानत हन तोर सबो कुछ ला, ओ जाने वाले। अरे क्यों मजाक करते हो यार कोटवार? साहब, हाँ। आपके अमानत ला भुला के जात हो। अरे यार, अरे वो कौन सा अमानत है कोटवार? अरे लेके जाओ भाई, काबर भुलात हो? साहब, हाँ। आप मन के बात से पता चलथे, पूजा लड़की आपके पढ़ाई लिखाई, आर्थिक सहयोग करे हे। आर्थिक सहयोग किया है कोटवार। ओकर एहसान में का दे सकथो साहब? कोटवार, पूजा जो मांगेगा, जो बोलेगा, उसके लिए मैंने मंजूर रहूंगा यार। अच्छा, पूजा कुछ भी मांग कर दे, आप देने के लिए तैयार हो? हाँ कोटवार। देखो साहब, बाद में उल्टा पुल्टा नहीं होना चाहिए। अरे कभी नहीं होगा यार। कहाँ बच के जाबे साहब? ये पूजा। का होगे भैया? हाँ, तो वो का हो? अच्छा, ये बता नोनी। का बात हे गा? ये साहब के प्रति तोर का विचार हे? भैया, हाँ। मैं तो ज्ञान ला अपन जीवन साथी मान चुकी हूँ भैया। मर गे रोगही, मैं वहाँ फिट करे देखत हूँ दादा, इकर आघू ल फिट हो गे हे। साहब, हाँ, कोटवार। लड़की के कहना हे जीवन साथी बनाए के। हाँ। आपके का विचार हे साहब? कोटवार, इस बात के लिए मैं मंजूर हूँ यार। मंजूर हो साहब? हाँ, कोटवार। बहुत बहुत धन्यवाद साहब। आज पूजा ला अपन जीवन साथी चुने ओकर बा। ये माताराम, बड़ा खुशखबरी वो। अई का बात का? सिद्धोम दमांद मिलत हे। तोर का रंग रंग के गोठियाथस। साहब अउ पूजा के मन पसंद हो गे हे, शादी लगाए के विचार में हे। दाई ददा के विचार बताओ। सुनत हस गा? हाँ। आज लइका मन के मन पसंद हे। हाँ, हाँ। त एक ठा मोर विचार हवे गा। का विचार हे? कहाँ मैं मांगा फागुन ला देखहूँ गा? हाँ, समय लंबा हे। ये दे चार झन दाई भाई मन आही। एक नंबर बनही। ये मंदिर में इकर शादी ला कर देबो का? अरे जोरदार बनही वो। त माताराम। का बेटा? आजकल बिना महाराज पंडित के शादी नहीं होय। सही बात ला कहे गा। त मैं लकर धकर में कते महाराज ला लाऊं? ओला तीस तो जानबे गा। महाराज लाय के कोई जरूरत नहीं हे। काबर गा? महाराज के ददा के ददा मैं हरों। अई, ओसन में बने की बात हे गा। वो पन्ना के बात ला छोड़, मैं खड्डा खड्डा के बात ला जानथों। अई। शादी में का लगथे तेकर ते तैयारी कर, महाराज के काम ला मैं ह जमाथों। ले चल गा। हरि ओम। विघ्नहरणं मंगलकरणं गौरी पुत्र गणेश। प्रथम नमन आपको, जय जय ब्रह्मा विष्णु महेश। हाय, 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 हाय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, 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 नमो, नमो, नमो नमः। देखो गोलू, गोली हो, अब तुम लोग क्या हो गए? डौकी डौका, पति पत्नी हो गए। जैसा मैं मंत्र पढ़ूंगा, एक दूसरा के घेंच में, अने नरी में माला ला डालना है। हाँ, ज्ञान के पूजा, पूजा के ज्ञान, ज्ञान के पूजा, पूजा के ज्ञान, ज्ञान के पूजा, पूजा के ज्ञान के पूजा। देखो नोनी नोना हो, दोनों झन हाथ जोड़ लो ये मैया जी के सामने, अउ कहो, इही दिन बादर के आत ले हमला गुड्डू गुड्डू दे। बोलो शंकर भगवान की, बोलो पार्वती मैया की, बोलो गजानन भगवान की जय। देख ज्वाला सिंह, याद कर का बोले रहेस, कि बोले रहेस ना, कभी कोई भाई के बहन बनन नहीं दों कहिके। आज तोर आँख के सामने देख रे कमीना, मोर बड़े भैया खड़े हे। अउ का बोले रहेस, कभी कोई आदमी के औरत बनन नहीं दों कहिके। आज तोर आँख के सामने देख रे हत्यारा, मोर पति खड़े हे। पूजा, मुझे माफ कर दे बहन, मुझे तो रिश्ता नाता क्या होता है मुझे मालूम नहीं था बहन। आपने रिश्ता नाता बता दिया, अब महान हो बहन। मान गए इंस्पेक्टर साहब, साहब होना तो आप जैसे, जो कि पकड़ने में आप कामयाब हो गए इंस्पेक्टर साहब, वरना मैं इस देश को बर्बाद कर देता साहब। जेठू राम, गुरुजी ने कहा था ना कि जिसके पास ज्ञान और सद्बुद्धि होता है, उसी का ही पूजा और सम्मान होता है करके। हाँ साहब। जेठू राम, आज मेरा पूजा हो रहा है, सम्मान हो रहा है और जय जयकार हो रहा है, लेकिन तेरा अपमान हो रहा है। लेकिन क्या हुआ, आज के बाद हम एक बैरी दुश्मन की तरह नहीं रहेंगे, आज के बाद हम एक दोस्त और मित्र की तरह रहेंगे और इस देश के भार उठाने में कामयाब रहेंगे जेठू राम। जरूर साहब। बोलो भारत माता की जय। बाय।